क़ाफ़, अज़्ज़ारियात। ये दोनों सूरतें अपने मज़मून के लिहाज से तो आम हैं। दोनों का मौज़ू इस्बात क़यामत और उसके हवाले से इंज़ार व बशारत है। दूसरी सूरह में इस्बात क़यामत के तारीख़ी दलाइल अलबत्ता पहली सूरह के मुकाबले में निस्बतन ज़्यादा तफ़सील के साथ बयान हुए हैं। इसके साथ कुरान के इंज़ार अज़ाब को भी साबित किया गया है। दोनों में खिताब कुरैश से है और इनके मज़मून से वाज़ेह होता है कि उम्मुल क़ुरा मक्का में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला इंज़ार आम में नाज़िल हुई हैं। दोनों सूरतों का ख़ात्मा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए तसल्ली के मज़मून पर हुआ है। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफ़क़त अबदी है। ये सूरह क़ाफ़ है। कुरान मजीद आप ही अपना गवाह है। नहीं, इनके झुटलाने की वजह वो नहीं जो ये ज़ाहिर कर रहे हैं, बल्कि इन्हें ताज्जुब इस बात पर हुआ है कि रोज़े क़यामत के लिए एक खबरदार करने वाला खुद इन्हीं के अंदर से इनके पास आ गया है। चुनाचे इन मुनकिरों ने कहा है कि ये बड़ी अजीब बात है, क्या जब हम मर जाएंगे और मिट्टी हो जाएंगे तो दोबारा उठाए जाएंगे? ये वापसी तो बड़ी बईद है। हमारे इल्म को भी अपने लिहाज से देखते हैं। दरहाल के इनके जिस्मों से ज़मीन जो कुछ खाती है वो सब हमने जान रखा है, और हमारे पास वो किताब भी है जो हर चीज़ को महफूज रखती है। नहीं, वो बात नहीं जो ये कह रहे हैं, बल्कि इन्होंने हक को झुटलाया है जबकि वो इनके पास आ गया है, इसलिए अब ये उलझन में पड़े हुए हैं। ये नहीं मानते तो क्या इन्होंने अपने ऊपर आसमान को नहीं देखा? हमने किस तरह उसको बनाया और उसको संवारा है, और उसमें कहीं कोई रखना नहीं है। और ज़मीन को हमने बिछाया और उसमें पहाड़ जमाए और हर किस्म की खुशमंजर चीज़ें उसने उगा दी, हर उस बंदे की बसीरत और याद दहानी के लिए जो तवज्जो करने वाला हो। और आसमान से हमने बरकतों वाला पानी बरसाया, फिर उससे बाग और फसलें उगाई जो काट ली जाती हैं, और खजूरों के बुलंद-बाला दरख्त उगा दिए जिनमें तह बर तह खोशे लगते हैं बंदों की रोजी के लिए। और मुर्दा ज़मीन को हमने इसी पानी से जिंदा कर दिया। मरने वालों का ज़मीन से निकलना भी इसी तरह होगा। इनसे पहले नूह की कौम, असहाबुर रस, समूद और आद और फ़िरऔन और लूत के भाइयों और एका वालों और तुब्बा की कौम ने भी इसी तरह जुटलाया था। हर एक ने मेरे रसूलों को जुटलाया तो देख लो कि मेरी वईद उन पर वाक़ई होकर रही। इनसे पूछो फिर क्या हम पहली मर्तबा तख्लीक से आजिज रहे? नहीं, इनमें से कोई ये कहने की जिसारत नहीं कर सकता, बल्कि असरे नौ पैदा किए जाने के बारे में ये लोग शक में पड़े हुए हैं। हमने इंसान को पैदा किया है और उसके दिल में जो वसवसे गुजरते हैं उन्हें भी हम जानते हैं, और हम तो उसकी रगे जान से भी ज्यादा उससे करीब हैं। इन्हें याद रखना चाहिए, जब दो लेने वाले दाएं और बाएं बैठे हुए ले रहे होते हैं, इंसान की जुबान से कोई लफ्ज नहीं निकलता, मगर एक हाजिर बाश निगरान उसके पास मौजूद होता है। अफसोस, तुम लोग इनकार ही करते रहे और मौत की जानकनी उस हकीकत के साथ आ पहुंची जिस पर दुनिया की जिंदगी में पर्दा पड़ा हुआ था। ये वही चीज है जिससे तुम गुरेजा रहे, और वो देखो सूर फूंका गया। ये वही दिन है जिसकी वईद हमने तुम्हें सुनाई थी। हर शख्स हाजिर हो गया है, इस तरह के उसके साथ एक हाँक कर लाने वाला है और एक गवाही देने वाला। तुम इस दिन से गफलत में रहे, तो अब वो पर्दा हमने तुमसे हटा दिया जो तुम्हारे आगे पड़ा हुआ था। सो आज तो तुम्हारी निगाह बहुत तेज है। हमारी अदालत बर्पा हो गई, और उस मुजरिम के साथ ही हाँकने वाले फरिश्ते ने कहा, ये जो मेरी तहवील में था हाजिर है। हुक्म दिया गया, तुम दोनों जहन्नुम में झोंक दो हर नाशुक्रे, मुखालिफ, खैर से रोकने वाले, हद से बढ़ने वाले, शक में पड़े हुए को जिसने अल्लाह के साथ किसी दूसरे को खुदा बनाया है। सो डाल दो इसको सख्त अजाब में। उसके साथ ही शैतान ने कहा, परवरदिगार, इसको मैंने सरकश नहीं बनाया, बल्कि ये खुद ही परले दर्जे की गुमराही में पड़ा हुआ था। फरमाया, मेरे सामने झगड़ा ना करो, मैंने पहले ही तुम्हें अपनी वईद से आगाह कर दिया था। मेरे यहां बात कभी बदली नहीं जाती, और मैं अपने बंदों पर जरा भी जुल्म करने वाला नहीं हूं। उस दिन को याद रखो जब हम जहन्नुम से पूछेंगे, क्या तू भर गई है? और वो जवाब देगी, क्या कुछ और भी है? और जन्नत उन लोगों के करीब लाई जाएगी जो खुदा से डरने वाले हैं, और वो कुछ ज्यादा दूर न होगी। यही वो चीज है जिसका तुमसे वादा किया जाता था। हर उस शख्स के लिए जो बहुत रुजू करने वाला और अपने परवरदिगार की हुदूद की हिफाजत करने वाला था, जो बिन देखे रहमान से डरता था, और ऐसा दिल लेकर हाजिर हुआ है जो खुदा की तरफ मुतवज्जो रहता था। जाओ, हमारी जन्नत में सलामती के साथ दाखिल हो जाओ। ये हमेशा रहने का दिन है, और उन्हें वहां जो चाहेंगे मिलेगा, और हमारे पास मजीद भी है। ये खबरदार हो जाएं, इनसे पहले कितनी ही कौमें हमने हलाक की हैं जो कुव्वत में इनसे कहीं बढ़कर थी। सो अजाब आया तो जिधर सींग समाया, उनके लोग शहरों में उधर ही चल खड़े हुए कि है कोई पनाह की जगह। इसमें उन लोगों के लिए यकीनन बड़ी याद दहानी है जो सीनों में दिल रखते हों या कान लगाकर तवज्जो से सुने। इन्हें ताज्जुब है कि मरने के बाद ये किस तरह उठाए जाएंगे। हकीकत यह है कि जमीन और आसमानों और उनके दरमियान की चीजों को हमने 6 दिन में पैदा कर दिया था, और हमें कोई तकान भी लाहक नहीं हुई थी। सो जो कुछ ये कहते हैं उस पर सब्र करो ए पैगंबर, और अपने परवरदिगार की हमद के साथ उसकी तस्बीह करते रहो, सूरज के निकलने और उसके गुरूब होने से पहले, और रात में भी उसकी तस्बीह करो, और सूरज के सजदारेज हो जाने के बाद भी। और सुनो, जिस दिन पुकारने वाला करीब ही से पुकारेगा, जिस दिन ये सूर की चिंघाड़ती हुई आवाज उस दिन की मनादी के साथ सुनेंगे जिसका आना बरहक है, वो जमीन से मुर्दों के निकलने का दिन होगा। यह हकीकत है कि हम ही जिंदगी देते और हम ही मारते हैं, और एक दिन सबको पलटना भी हमारी ही तरफ है। उस दिन जब जमीन इनके ऊपर से खुल जाएगी, ये तेजी से निकलकर भाग रहे होंगे। इनका यह हश्र हमारे लिए बहुत आसान है। तुम इनका गम न करो ए पैगंबर, हम जानते हैं जो कुछ ये कह रहे हैं, और याद रखो कि तुम इन पर कोई दरोगा मुकर्रर नहीं किए गए हो। सो कुरान के जरिए से याद दहानी करो उन्हें जो मेरी तंबीह से डरते हो। क़ाफ
अज़्ज़ारियात। ये दोनों सूरतें अपने मज़मून के लिहाज से तो आम हैं। दोनों का मौजू इस्बात क़यामत और उसके हवाले से इंज़ार व बशारत है। दूसरी सूरह में इस्बात क़यामत के तारीख़ी दलाइल अलबत्ता पहली सूरह के मुकाबले में निस्बतन ज़्यादा तफ़सील के साथ बयान हुए हैं। इसके साथ कुरान के इंज़ार अज़ाब को भी साबित किया गया है। दोनों में खिताब कुरैश से है और इनके मज़मून से वाज़ेह होता है कि उम्मुल क़ुरा मक्का में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला इंज़ार आम में नाज़िल हुई हैं। दोनों सूरतों का खात्मा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए तसल्ली के मज़मून पर हुआ है। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफ़क़त अबदी है। तुंद हवाएं गवाही देती हैं, जो गुबार उड़ाती हैं, फिर पानी से लदे हुए बादलों का बोझ उठाती हैं, फिर नरमी के साथ चलती हैं, फिर अलग अलग मामला करती हैं। ये गवाही देती हैं और धारियों वाला आसमान भी कि जिस अजाब की वईद तुम्हें सुनाई जा रही है वो यकीनन सच है और जजा व सजा वाक़या होकर रहेगी। यह हकीकत है कि तुम लोग एक सरीह तजाद में मुब्तला हो। हमारी इस वईद से वही मुंह मोड़ सकता है जिसकी अक्ल उलट दी गई हो। इसके बारे में यह अटकल दौड़ाने वाले हलाक हों जो गफलत की नींद सोए हुए हैं, बिल्कुल बेखबर हैं। पूछते हैं रोजे जजा कब आएगा? उस दिन आएगा जिस दिन ये आग पर तपाए जाएंगे। अब चखो अपने उस फितने का मजा जिसमें तुम मुब्तला रहे। ये वही चीज है जिसके लिए तुम जल्दी मचाए हुए थे। परहेजगार अलबत्ता उस दिन बागों और चश्मों में होंगे। उनके परवरदिगार ने जो कुछ उन्हें बख्शा है ले रहे होंगे। वो इससे पहले खूबी से अमल करने वाले थे, रातों में बहुत कम सोते थे और उनके आखिरी वक्तों में अपने परवरदिगार से मगफिरत मांगते थे और उनके मालों में हक था साइल और महरूम के लिए। हवा और बादलों ही में नहीं, जो यकीन करना चाहें उनके लिए जमीन में भी निशानियां हैं और तुम्हारे वजूद में भी। फिर क्या तुम देखते नहीं हो? और आसमान में तो तुम्हारे लिए रोजी भी है और वो चीज भी जिसकी वईद तुम्हें सुनाई जा रही है। सो कसम है आसमान और जमीन के परवरदिगार की, उसका आना यकीनन हक है, उसी तरह जैसे तुम बोल देते हो। इसकी निशानियां तारीख में भी हैं। तुम्हें इब्राहिम के मोअज़्ज़ज़ मेहमानों की हिकायत पहुंची है। जब वो उसके पास आए तो कहा तुम पर सलामती हो। उसने जवाब दिया तुम्हें भी सलाम है, कुछ अजनबी से लोग हैं। फिर नजर बचाकर अपने घर वालों के पास गया और उनके लिए फरबा बछड़े का भुना हुआ गोश्त लाया और उनके आगे पेश कर दिया, मगर उन्होंने हाथ नहीं बढ़ाया। उसने कहा क्यों, आप खाते नहीं? फिर उनके तरद्दुद को देखकर उसने अपने दिल में उनसे कुछ अंदेशा महसूस किया। वो बोले डरिए नहीं, और उसे एक ज़ी इल्म फर्जंद की बशारत दी। उसकी बीवी ये सुनकर हैरानी के आलम में आगे बढ़ी, अपना माथा पीटा और बोली बुढ़िया बांझ अब जनेगी। उन्होंने कहा तेरे परवरदिगार ने यही कुछ फरमाया है, वो बड़ा हकीम व अलीम है। इब्राहिम ने पूछा फिर अब फरिश्तादगान इलाही तुम्हें क्या मुहिम दरपेश है? उन्होंने जवाब दिया हमें मुजरिमों की एक कौम की तरफ भेजा गया है कि उस पर संग गिल बरसा दें जो तुम्हारे परवरदिगार के यहाँ उन लोगों के लिए निशान ज़दा हैं जो हद से बढ़े हुए हों। फिर उस बस्ती से हमने सब ईमान वालों को निकाला तो वहां एक के सिवा मुसलमानों का कोई घर नहीं पाया। तब हमने पत्थर बरसा दिए और उन लोगों के लिए इबरत की एक बड़ी निशानी वहां छोड़ दी जो दर्दनाक अजाब से डरते हों। यही निशानी मूसा की सरगुज़िश्त में भी है। जब हमने उसको एक वाज़ेह सनद के साथ फिरऔन की तरफ भेजा तो उसने गुरूर से मुंह मोड़ा और बोला ये जादूगर है या कोई खप्ती है। इसका नतीजा यह हुआ कि हमने उसे और उसके लश्करों को पकड़ा और उन्हें समंदर में फेंक दिया और वह मलामत ज़दा होकर रह गया। यही निशानी आद की सरगुज़िश्त में भी है। जब हमने उन पर बेफैज और खुश्क हवा चला दी, वो जिस चीज पर भी गुजरती थी उसे रेजा रेजा किए बगैर नहीं छोड़ती थी। और यही निशानी समूद की सरगुज़िश्त में भी है। जब उनसे कहा गया कि थोड़ी मुद्दत के लिए मजे कर लो, मगर इस तंबीह पर भी उन्होंने अपने परवरदिगार के हुक्म से मुंह मोड़ा और सरताबी की तो उन्हें कड़क ने आ लिया और वो देखते रहे। फिर ना उनके लिए उठना मुमकिन हुआ और ना वो अपना बचाव कर सके। इससे पहले कौम नूह को भी हमने इसी तरह पकड़ा, यकीनन वो भी नाफरमान लोग थे। फिर क्या मुश्किल है कि हम इन्हें दोबारा उठा खड़ा करें? तुम देखते नहीं हो कि आसमान को हमने अजीम कुदरत के साथ बनाया है और हम बड़ी वुसअत रखने वाले हैं, और जमीन को हमने बिछा दिया है सो क्या खूब बिछाने वाले हैं, और हमने हर चीज के जोड़े बनाए हैं ताकि तुम याद दहानी हासिल करो। इसलिए दौड़ो अल्लाह की तरफ, मैं उसकी तरफ से तुम्हें एक खुला खबरदार करने वाला हूं, और अल्लाह के साथ किसी दूसरे को माबूद न बनाओ। क़यामत का मरहला आएगा तो इनमें से कोई तुम्हारे काम ना आएगा। मैं इस हकीकत के बारे में भी उसकी तरफ से तुम्हें एक खुला खबरदार करने वाला हूं। तुम मुतमईन रहो ए पैगंबर, इसी तरह होता रहा है। इनसे पहलों के पास भी जो रसूल आया उन्होंने उसको यही कहा कि जादूगर है या दीवाना। क्या ये एक दूसरे को यही वसीयत करते रहे हैं? नहीं, बल्कि ये हैं ही सरकश लोग। सो इनसे एराज करो, अब तुम पर कोई इल्जाम नहीं, और याद दहानी करते रहो, इसलिए कि जो मानने वाले हों उन्हें याद दहानी नफा पहुंचाती है। इन सरकशों को अब इनके हाल पर छोड़ दो। मैंने जिनों और इंसानों को सिर्फ इसलिए पैदा किया है कि वो मेरी बंदगी करें, और उनसे तकाजा भी यही है। मैं उनसे कोई रिस्क नहीं चाहता और ना ये चाहता हूं कि मुझे खिलाएं। अल्लाह तो खुद रोजी रसां है, बड़े जोर और बड़ी कुव्वत वाला है। इन्हें कुछ मोहलत दो, इसलिए कि इन जालिमों के लिए भी वही पैमाना है जैसा इनके अगले हम मशरबों के लिए था। सो मुझसे जल्दी न मचाएं। इन मुनकिरों के लिए आखिर को बड़ी खराबी है इनके उस दिन की वजह से जिससे इन्हें खबरदार किया जा रहा है। अत्तूर, अन्नज्म।
ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तमाम हैं। दोनों का मौजू इस बात क़यामत और उसके हवाले से इंजार और बशारत है। पहली सूरह में इंजार अजाब और सरदारान कुरैश के रवैये पर तनकीद, और दूसरी सूरह में खुदा और आखिरत के बारे में उनके जाहिलाना अकायद की तरदीद का पहलू नुमाया है। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए तसल्ली का मजमून दोनों सूरतों में है। दोनों में खिताब कुरैश से है और इनके मजमून से वाज़ेह होता है कि उम्मुल कुरा मक्का में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला इंजार आम में नाजिल हुई हैं। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। तूर गवाही देता है और झिल्ली के खुले औराक में लिखी हुई किताब भी। इसी तरह आबाद घर, ये तुम्हारी जमीन गवाही देती है, और आसमान की ऊंची छत और लबरेज समंदर भी, कि तेरे परवरदिगार का अजाब वाक़े होकर रहेगा, उसे कोई हटाने वाला नहीं है। उस दिन जब आसमान कप कपा कर लर्जेगा और पहाड़ चलने लग जाएंगे, तो उस दिन बदबख्ती है झुटलाने वालों की जो अपनी सुखन साजियों में लगे हुए खेल रहे हैं। जिस दिन वो धक्के दे देकर दोजख की आग की तरफ ले जाए जाएंगे, कहा जाएगा ये वही आग है जिसे तुम झुटलाया करते थे। अब बताओ, ये जादू है या तुम्हें कुछ सुझाई नहीं दे रहा? जाओ इसमें जा पड़ो, फिर इसे बर्दाश्त करो या ना करो, तुम्हारे लिए यकसां है। तुम वही बदला पा रहे हो जो तुम करते रहे। परहेजगार अलबत्ता बागों और नेमतों में होंगे। उनके परवरदिगार ने जो कुछ उन्हें बख्शा है उससे लुत्फ ले रहे होंगे, और इससे भी कि उनके परवरदिगार ने उन्हें दोजख के अजाब से बचा लिया। अब खाओ और पियो मजे से अपने उन अमाल के सिले में जो तुम करते रहे हो। वो बराबर बिछे हुए तख्तों पर तकिए लगाए बैठे होंगे, और आहू चश्म गोरियां हमने उनसे ब्याह दी होंगी। जो लोग ईमान लाए हैं और उनकी औलाद भी किसी दर्जे ईमान में उनके नक्श कदम पर चली है, उनकी इस औलाद को भी हम उन्हीं के दर्जे में उनके साथ मिला देंगे, और उनके अमल में उनके लिए कोई कमी ना करेंगे। इसलिए कि हर एक अपनी कमाई के बदले में रहन है। हम उनकी पसंद के मेवे और गोश्त उनको बराबर देते चले जाएंगे। वो उसमें शराब के जाम एक दूसरे से ले रहे होंगे, जिसमें न यावागोई होगी न दूसरों पर गुनाह की तोहमतें, और छुपा कर रखे हुए मोतियों की तरह खूबसूरत लड़के उन्हीं के लिए खास उनकी खिदमत में दौड़ते फिर रहे होंगे। वो पीछे का हाल पूछते हुए एक दूसरे की तरफ मुतवज्जो होंगे, कहेंगे हम इससे पहले अपने घर वालों के बारे में डरते रहते थे, सो अल्लाह ने हम पर फजल फरमाया और हमें दोजख की झुलसा देने वाली हवा के अजाब से बचा लिया है। हम इससे पहले उसी परवरदिगार को पुकारते थे, इसमें शुबा नहीं कि वो बड़ा बावफा है, उसकी शफकत अबदी है। लिहाजा याद दहानी करते रहो ए पैगंबर, और परवाह न करो, इसलिए कि अपने परवरदिगार के फजल से तुम न काहिन हो न दीवाने। क्या ये कहते हैं कि ये एक शायर है जिसके लिए हम गर्दिश रोजगार के मुंतजर हैं? इनसे कह दो अच्छा इंतजार करो कि मैं भी तुम्हारे साथ इंतजार करता हूं। क्या इनकी अकलें यही कुछ सुझाती हैं, या ये हैं ही सरकश लोग? क्या ये कहते हैं कि इसने ये कुरान खुद ही घड़ लिया है? नहीं, ये बात नहीं है, बल्कि ये मानना नहीं चाहते। सो अपनी बात में सच्चे हैं तो इसी शान का कोई कलाम बना लाएं। इनसे पूछो, ये आखिरत को नहीं मानते तो क्या बगैर किसी खालिक के पैदा हो गए हैं, या आप ही अपने खालिक हैं? या जमीन और आसमानों को इन्होंने पैदा किया है? नहीं, ये बात नहीं है, बल्कि ये यकीन नहीं रखते। ये किस बर्ते पर अकड़ रहे हैं? तेरे परवरदिगार के खजाने क्या इन्हीं के पास हैं, या उन पर इन्हीं का हुक्म चलता है? क्या इनके पास कोई सीढ़ी है कि उस पर चढ़ते और आसमान की बातें सुन लेते हैं, कि इनके लिए वहां भी ऐश है? अगर ऐसा है तो इनमें से जिसने सुना है वो कोई वाज़ेह दलील पेश करे। ये जरा अपने अकायद को देखें, क्या वो जो जमीन और आसमान का खालिक है उसके लिए बेटियां हैं और तुम्हारे लिए बेटे? ये क्यों नहीं सुनते? क्या तुम इनसे कोई अजर मांगते हो कि वो इस ताबान के बोझ तले दबे जा रहे हैं? क्या इनके पास गैब का इल्म है सो ये खुद ही लिख लेते हैं और अपनी हिदायत के लिए किसी पैगंबर की जरूरत महसूस नहीं करते? क्या ये कोई चाल चलना चाहते हैं? तो जिन्होंने कुफ्र किया है ये चाल उन्हीं पर उल्टी पड़ेगी। क्या अल्लाह के सिवा इनके लिए कोई और इलाह है जो इन्हें बचा लेगा? हरगिज नहीं। अल्लाह पाक है उनसे जो ये शरीक ठहराते हैं। ये नहीं मानेंगे, और अगर आसमान से कोई टुकड़ा भी गिरता हुआ देखेंगे तो कहेंगे ये तो तह बतह बादल हैं जो उमड़े चले आ रहे हैं। इसलिए इन्हें छोड़ो यहां तक कि ये अपने उस दिन को पहुंच जाएं जिस दिन इनके होश जाते रहेंगे, जिस दिन ना इनकी कोई चाल इनके कुछ काम आएगी, ना कोई मदद इन्हें पहुंचेगी। इन जालिमों के लिए इसके सिवा भी अजाब है, मगर इनमें से अक्सर नहीं जानते। इसलिए इन्हें छोड़ो और साबित कदमी के साथ अपने परवरदिगार के फैसले का इंतजार करो। ये तुम्हें कोई नुकसान न पहुंचा सकेंगे, इसलिए कि तुम हमारी निगाह में हो। और साबित कदमी के लिए अपने परवरदिगार की हम्द के साथ उसकी तस्बीह करो जिस वक्त तुम नमाज के लिए उठते हो, और रात में भी उसकी तस्बीह करो, और उस वक्त भी जब सितारे पलटते हैं। अत्तूर, अन्नज्म, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तमाम हैं। दोनों का मौजू इस बात क़यामत और उसके हवाले से इंजार और बशारत है। पहली सूरह में इंजार अजाब और सरदारान कुरैश के रवैये पर तनकीद, और दूसरी सूरह में खुदा और आखिरत के बारे में उनके जाहिलाना अकायद की तरदीद का पहलू नुमाया है। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए तसल्ली का मजमून दोनों सूरतों में है। दोनों में खिताब कुरैश से है और इनके मजमून से वाज़ेह होता है कि उम्मुल कुरा मक्का में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला इंजार आम में नाजिल हुई हैं। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। तारे गवाही देते हैं जब वो गिरते हैं कि तुम्हारा रफीक न भटका है न बहका है, वो अपनी ख्वाहिश से नहीं बोलता।
یہ قرآن تو ایک وحی ہے جو اسے کی جاتی ہے، اس کو ایک زبردست قوتوں والے نے تعلیم دی ہے جو بڑا صاحب کردار، بڑا صاحب حکمت ہے۔ چنانچہ وہ نمودار ہوا اس طرح کہ وہ آسمان کے اونچے کنارے پر تھا، پھر قریب ہوا اور جھک پڑا، یہاں تک کہ 2 کمانوں کے برابر یا اس سے کچھ کم فاصلہ رہ گیا۔ پھر اللہ نے وحی کی اپنے بندے کی طرف جو وحی کی، جو کچھ اس نے دیکھا وہ دل کا وہم نہ تھا۔ اب کیا تم اس چیز پر اس سے جھگڑتے ہو جو وہ آنکھوں سے دیکھ رہا ہے؟ اور اس نے ایک مرتبہ پھر اسے سدرۃ المنتہا کے پاس اترتے دیکھا ہے، جس کے پاس ہی جنت الماوا ہے۔ جب سدرہ پر چھا رہا تھا جو کچھ کے چھا رہا تھا، اس کی نگاہ نہ بہکی نہ بے قابو ہوئی، اس نے اپنے پروردگار کی بڑی بڑی نشانیاں دیکھی ہیں۔ اس کے برخلاف جو کچھ تم مانتے ہو اس کا ماخذ کیا ہے؟ ذرا بتاؤ، تم نے اس لات اور عزا اور تیسری مگر درجے میں دوسری منات کی حقیقت پر کبھی غور بھی کیا ہے؟ تم انہیں خدا کی بیٹیاں کہتے ہو۔ سبحان اللہ، تمہارے لیے بیٹے ہیں اور اس کے لیے بیٹیاں، پھر تو یہ بڑی بھونڈی تقسیم ہوئی۔ نہیں، یہ محض نام ہے جو تم نے اور تمہارے باپ دادا نے رکھ لیے ہیں۔ ان کے حق میں اللہ نے کوئی سند نہیں اتاری۔ ان کی حماقت پر افسوس، یہ محض وہم و گمان اور اپنے نفس کی خواہشوں کے پیرو ہیں، حالانکہ ان کے پاس ان کے پروردگار کی طرف سے نہایت واضح ہدایت آ چکی ہے۔ یہ اپنی خواہش سے جو چاہیں بنا لیں، لیکن کیا آدمی وہ سب کچھ پالے گا جو اس نے چاہا؟ ہرگز نہیں۔ سو یاد رکھیں کہ دنیا اور آخرت سب اللہ ہی کے اختیار میں ہے، اس کے قوانین کسی کی خواہش سے نہیں بدلتے، اور ان کے معبودوں کا کیا ذکر، آسمانوں میں کتنے ہی فرشتے ہیں جن کی شفاعت کچھ بھی کام نہ آ سکے گی مگر جب اللہ اجازت دے، جس کو چاہے اور جس کے لیے پسند کرے۔ جو آخرت کو نہیں مانتے وہی فرشتوں کے نام عورتوں کے نام پر رکھتے ہیں، حالانکہ انہیں اس معاملے کا کوئی علم نہیں ہے۔ وہ محض گمان کی پیروی کر رہے ہیں، اور گمان حق کی جگہ کچھ بھی کام نہیں دے سکتا۔ اس لیے اے پیغمبر، ان سے اعراض کرو جنہوں نے ہماری یاد دہانی سے اعراض کیا ہے، اور دنیا کی زندگی کے سوا جنہیں کچھ مطلوب نہیں ہے، ان کا مبلغ علم یہی ہے، ان کو اب ان کے حال پر چھوڑ دو۔ اس میں شبہ نہیں کہ تیرا پروردگار خوب جانتا ہے کہ اس کے راستے سے کون بھٹک گیا ہے، اور وہ ان کو بھی خوب جانتا ہے جو اس کی ہدایت پر ہیں۔ زمین اور آسمانوں میں جو کچھ ہے اللہ ہی کے اختیار میں ہے۔ اس کا نتیجہ یہی نکلے گا کہ برائی کرنے والوں کو وہ ان کے عمل کی سزا دے، اور ان لوگوں کو اچھی جزا دے جنہوں نے اچھے کام کیے، جو بڑے گناہوں اور کھلی بے حیائیوں سے بچتے رہے، مگر یہ کہ کبھی کچھ آلودہ ہو گئے، وہ انہیں معاف فرما دے گا۔ تیرے پروردگار کا دامن مغفرت یقیناً بہت وسیع ہے۔ آدم کے بیٹو، تم اپنے آپ کو بڑی چیز سمجھتے ہو، حقیقت یہ ہے کہ وہ تمہیں اس وقت سے جانتا ہے جب اس نے تمہیں براہ راست زمین سے اٹھایا، اور جب تم اپنی ماؤں کے پیٹ میں ابھی جنین ہی تھے۔ سو اپنی پاکیزگی کے دعوے نہ کرو، تمہارے لیے تقوی ہی باعث شرف ہے، اور جنہوں نے تقوی اختیار کیا ہے انہیں وہ خوب جانتا ہے۔ یہ بڑی غلط فہمی میں مبتلا ہیں۔ سو کیا تم نے اس شخص کو دیکھا ہے جس نے منہ پھیر لیا اور خدا کے دیے ہوئے رزق میں سے تھوڑا سا دے کر رک گیا؟ وہ سمجھتا ہے کہ آخرت میں بھی عالی مقام ہوگا۔ کیا اس کے پاس غیب کا علم ہے کہ وہ اپنے مراتب کو دیکھ رہا ہے؟ کیا اسے ان باتوں کی خبر نہیں پہنچی جو موسیٰ کے صحیفوں میں ہیں اور ابراہیم کے صحیفوں میں بھی، جس نے وفا کا حق ادا کر دیا؟ یہ کہ کوئی جان دوسرے کا بوجھ نہیں اٹھائے گی، اور یہ کہ انسان کو آخرت میں وہی ملے گا جو اس نے دنیا میں کمایا ہے، اور یہ کہ جو کچھ اس نے کمایا ہے وہ عنقریب دیکھا جائے گا، پھر اس کو پورا پورا بدلہ دیا جائے گا، اور یہ کہ آخر کار پہنچنا تیرے رب ہی کے پاس ہے۔ اور اس پر مزید یہ کہ وہی ہنساتا اور وہی رلاتا ہے، اور یہ کہ وہی مارتا اور وہی جلاتا ہے، اور یہ کہ پانی کی ایک بوند سے جب وہ ٹپکا دی جاتی ہے وہی نر و مادہ کا جوڑا پیدا کرتا ہے، اور یہ کہ اسی کے ذمے ہے دوبارہ اٹھانا، اور یہ کہ وہی غنی کرتا اور سرمایہ دار بناتا ہے، اور یہ کہ وہی شیرا کا رب ہے، اور یہ کہ عاد اولا کو اسی نے ہلاک کیا، اور سمود کو بھی، پھر کسی کو باقی نہیں چھوڑا، اور ان سے پہلے قوم نوح کو بھی، اس لیے کہ یہ سب تھے ہی نہایت ظالم اور سرکش لوگ۔ اور قوم لوط کی اوندھی گری ہوئی بستی کو بھی اس نے اٹھا کر پھینک دیا، پھر ان پر چھا دیا جو کچھ کے چھا دیا۔ اب بتاؤ تم اپنے پروردگار کے کن کن کرشموں کے بارے میں جھگڑتے رہو گے؟ یہ اگلے نذیروں ہی میں سے ایک نذیر ہے، آنے والی آ پہنچی، اللہ کے سوا اسے کوئی ہٹانے والا نہیں ہے۔ پھر کیا ہماری اس بات پر تعجب کرتے ہو، ہنستے ہو، روتے نہیں؟ تم پنڈار کے نشے میں غافل پڑے ہو، سو ہوش میں آؤ اور اللہ کے سامنے سجدہ ریز ہو جاؤ اور اس کی بندگی کرو۔ القمر، الرحمن، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے تو عام ہیں، دونوں میں ترجیح ہے، چنانچہ یہ ظاہری مناسبت بھی بالکل واضح ہے۔ دونوں صورتوں کا موضوع اس بات قیامت اور اس کے حوالے سے انذار و بشارت ہے۔ پہلی سورہ میں خدا کی دینونت کے ظہور، اور دوسری سورہ میں انفس و آفاق کے اندر اس کی رحمت، قدرت اور حکمت و ربوبیت کی نشانیوں سے استدلال کیا گیا ہے۔ دونوں میں خطاب قریش سے ہے جو عذاب کے لیے کسی نشانی کا مطالبہ کر رہے تھے۔ انہیں ایک ایک واقعے اور ایک ایک نشانی کی طرف توجہ دلا کر متنبع کیا گیا ہے کہ ان نشانیوں کو کیوں نہیں دیکھتے اور ان واقعات سے کیوں عبرت حاصل نہیں کرتے۔ ترجیح کی آیتیں دونوں صورتوں میں انہی ہٹ دھرم اور ضدی مخاطبین کو جھنجھوڑنے کے لیے آئی ہیں۔ ان کے مضمون سے واضح ہے کہ ام القریٰ مکہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ انذار عام میں نازل ہوئی ہے۔ اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔
وہ گھڑی قریب آ گئی جس سے انہیں خبردار کیا جا رہا ہے، اور چاند شق ہو گیا، مگر یہ نہ مانیں گے، اور خواہ کوئی نشانی دیکھ لیں اس سے منہ ہی موڑیں گے اور کہیں گے یہ تو جادو ہے جو پہلے سے چلا آ رہا ہے۔ چنانچہ یہی ہوا ہے، اور انہوں نے اب بھی جھٹلا دیا اور اپنی خواہشوں کی پیروی کی ہے، اور ہم نے اسی وقت ان کو نہیں پکڑا، اس لیے کہ ہمارے ہاں ہر کام کے لیے ایک وقت مقرر ہے۔ ان کے سامنے ماضی کی وہ سرگزشتیں آ چکی ہیں جن میں ان کے لیے بہت کچھ سامان عبرت ہے، نہایت دل نشیں حکمت، مگر تنبیہات ان سرکشوں کے معاملے میں کیا کام دیں گی؟ اس لیے ان سے رخ پھیر لو اور اس دن کا انتظار کرو جس دن پکارنے والا اس چیز کے لیے پکارے گا جو سخت ناگوار ہوگی۔ ان کی نگاہیں اس دن جھکی ہوں گی، یہ پکارنے والے کی طرف دوڑتے ہوئے اس طرح قبروں سے نکلیں گے گویا بکھری ہوئی ٹڈیاں ہیں۔ اس وقت یہ منکر کہیں گے یہ دن تو بہت مشکل آیا ہے۔ ان سے پہلے نوح کی قوم نے بھی اسی طرح جھٹلایا، سو ہمارے بندے کو انہوں نے جھوٹا قرار دیا اور کہا کہ یہ دیوانہ ہے، اور وہ بری طرح جھڑکا گیا۔ آخر اس نے اپنے پروردگار سے فریاد کی کہ میں مغلوب ہو چکا، اب تو ان سے بدلہ لے۔ تب ہم نے موسلادھار بارش سے آسمان کے دروازے کھول دیے اور زمین کو اس طرح پھاڑا کہ وہ چشمے ہی چشمے ہو گئی۔ پھر زمین و آسمان کا پانی اس نشان پر باہم مل گیا جو اس کے لیے مقرر کیا گیا تھا، اور نوح کو ہم نے ایک تختوں اور کیلوں والی پر اٹھا لیا جو ہماری حفاظت میں چلتی رہی۔ یہ ہم نے اس لیے کیا کہ ہم اس کی خاطر بدلہ لیں جس کی ناقدری کی گئی، اور اس سرگزشت کو ہم نے عبرت کی ایک نشانی بنا کر چھوڑ دیا۔ پھر ہے کوئی عبرت حاصل کرنے والا؟ سو دیکھ لو کیسا تھا میرا عذاب اور کیسی تھی میری تنبیہ۔ ہم نے اس قرآن کو یاد دہانی کے لیے نہایت موزوں بنا دیا ہے، پھر کیا ہے کوئی یاد دہانی حاصل کرنے والا؟ اسی طرح عاد نے جھٹلایا تو دیکھ لو کہ کیسا تھا میرا عذاب اور کیسی تھی میری تنبیہ۔ ہم نے ایک پہم نحوست کے دن ان پر باد تند مسلط کر دی جو لوگوں کو اس طرح اکھاڑ پھینکتی تھی جیسے وہ اکھڑی ہوئی کھجوروں کے تنے ہوں۔ سو دیکھ لو کہ کیسا تھا میرا عذاب اور کیسی تھی میری تنبیہ۔ ہم نے اس قرآن کو یاد دہانی کے لیے نہایت موزوں بنا دیا ہے، پھر کیا ہے کوئی یاد دہانی حاصل کرنے والا؟ سمود نے بھی اس تنبیہ کو جھٹلا دیا اور کہنے لگے کیا ہم اپنے ہی اندر کے ایک اکیلے آدمی کی پیروی کریں گے؟ اس کے معنی تو یہ ہیں کہ ہم فی الواقع گمراہی میں پڑے اور جہنم میں گئے۔ کیا ہم میں سے اسی پر یاد دہانی نازل ہوئی ہے؟ نہیں، بلکہ یہ پرلے درجے کا جھوٹا اور برخود غلط ہے۔ اچھا، یہ کل ہی جان لیں گے کہ کون پرلے درجے کا جھوٹا اور برخود غلط ہے۔ ہم اونٹنی کو ان کے لیے آزمائش بنا کر بھیجنے والے ہیں، سو ان کو دیکھتے رہو اور صبر کرو، اور انہیں بتا دو کہ پانی ان میں اور اونٹنی میں بانٹ دیا گیا ہے، اب ہر ایک اپنی باری کے دن آئے گا۔ اس پر انہوں نے اپنے سردار سے فریاد کی، چنانچہ وہ بڑھا اور اس نے اونٹنی کی کوچ ایک کاٹ دی۔ پھر دیکھ لو کہ کیسا تھا میرا عذاب اور کیسی تھی میری تنبیہ۔ ہم نے ایک ہی ڈانٹ ان پر بھیجی اور وہ باڑے والے کی روندی ہوئی باڑ کی طرح چورا ہو کر رہ گئے۔ ہم نے اس قرآن کو یاد دہانی کے لیے نہایت موزوں بنا دیا ہے، پھر کیا ہے کوئی یاد دہانی حاصل کرنے والا؟ قوم لوط نے بھی تنبیہ کو جھٹلا دیا، ہم نے ان پر پتھر برسانے والی ہوا مسلط کر دی، صرف لوط کے گھر والے اس سے محفوظ رہے۔ ہم نے خاص اپنی عنایت سے ان کو پچھلی رات نکال دیا۔ ہم ان لوگوں کو اسی طرح صلہ دیتے ہیں جو شکر گزار ہیں۔ لوط نے یقیناً ان کو ہماری پکڑ سے خبردار کیا تھا، مگر وہ اس کی تنبیہ میں حجتیں نکالتے رہے اور اس کے درپے ہوئے کہ اپنے مہمانوں سے ہاتھ اٹھا لے، تو ہم نے ان کی آنکھیں موند دیں کہ چکھو اب میرے عذاب اور میری تنبیہ کا مزہ۔ پھر ہوا یہ کہ صبح سویرے ایک ایسے عذاب نے ان کو آ ہی لیا جس نے آ کر ڈیرے ڈال دیے۔ لو چکھو اب میرے عذاب اور میری تنبیہ کا مزہ۔ ہم نے اس قرآن کو یاد دہانی کے لیے نہایت موزوں بنا دیا ہے، پھر کیا ہے کوئی یاد دہانی حاصل کرنے والا؟ یہی تنبیہ فرعون کے لوگوں کے پاس آئی، انہوں نے بھی ہماری تمام نشانیوں کو جھٹلا دیا، تو ہم نے انہیں پکڑا جس طرح کوئی زبردست اور بڑی قوت والا پکڑتا ہے۔ قریش کے لوگوں، پھر تمہارے یہ منکرین کیا ان سے کچھ بہتر ہے؟ یہ صحیفوں میں تمہارے لیے کوئی معافی لکھی ہوئی ہے؟ کیا ان کا زوم ہے کہ ہم ایسا جتھا ہیں جو مقابلہ کر لے گا؟ سن لو، ان کا یہ جتھا ان قریب شکست کھا جائے گا اور یہ پیٹھ پھیر کر بھاگ رہے ہوں گے۔ نہیں، بلکہ ان سے جو وعدہ ہے اس کے پورا ہونے کا اصل وقت تو قیامت کا دن ہے، اور قیامت کا دن ان منکروں کے لیے بڑا سخت اور بڑا ہی تلخ ہوگا۔ یہ مجرم در حقیقت بڑی گمراہی میں ہے اور یقیناً دوزخ میں پڑیں گے۔ یہ اس دن کو یاد رکھیں جس دن یہ منہوں کے بل اس کی آگ میں گھسیٹے جائیں گے۔ اب چکھو دوزخ کی لپٹ کا مزہ۔ یہ جلدی نہ مچائیں، ہم نے ہر چیز ایک اندازے کے ساتھ پیدا کی ہے، اور ہمارا حکم بس ایک ہی حکم ہوگا جو پلک جھپکنے میں پورا ہو جائے گا۔ تمہارے ہم مشربوں کو ہم اس سے پہلے اسی طرح ہلاک کر چکے ہیں، پھر کیا ہے کوئی یاد دہانی حاصل کرنے والا؟ انہوں نے جو کچھ کیا ہے وہ سب دفتروں میں درج ہے اور ہر چھوٹی بڑی بات لکھی جا چکی ہے۔ اس کے برخلاف جو خدا سے ڈرنے والے ہیں وہ باغوں اور نہروں کے عیش میں ہوں گے، سچی عزت کی جگہ، بڑے صاحب اقتدار بادشاہ کے حضور میں۔ القمر، الرحمن، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے تو عام ہیں، دونوں میں ترجیح ہے، چنانچہ یہ ظاہری مناسبت بھی بالکل واضح ہے۔ دونوں صورتوں کا موضوع اس بات قیامت اور اس کے حوالے سے انذار و بشارت ہے۔ پہلی سورہ میں خدا کی دینونت کے ظہور، اور دوسری سورہ میں انفس و آفاق کے اندر اس کی رحمت، قدرت اور حکمت و ربوبیت کی نشانیوں سے استدلال کیا گیا ہے۔ دونوں میں خطاب قریش سے ہے جو عذاب کے لیے کسی نشانی کا مطالبہ کر رہے تھے۔ انہیں ایک ایک واقعے اور ایک ایک نشانی کی طرف توجہ دلا کر متنبہ کیا گیا ہے کہ ان نشانیوں کو کیوں نہیں دیکھتے اور ان واقعات سے کیوں عبرت حاصل نہیں کرتے۔ ترجیح کی آیتیں دونوں صورتوں میں انہی ہٹ دھرم اور ضدی مخاطبین کو جھنجھوڑنے کے لیے آئی ہیں۔ ان کے مضمون سے واضح ہے کہ ام القریٰ مکہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ انذار عام میں نازل ہوئی ہے۔
اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔ رحمان نے قرآن کی تعلیم دی اس لیے کہ اس نے انسان کو پیدا کیا ہے، اسے نطق و بیان کی صلاحیت عطا فرمائی ہے۔ تم نشانی چاہتے ہو تو دیکھو، سورج اور چاند ایک حساب سے گردش میں ہیں، اور تارے اور درخت سب سجدہ ریز ہیں۔ اور اس نے آسمان کو اونچا کیا اور اس میں میزان قائم کر دی کہ اپنے دائرہ اختیار میں تم بھی میزان میں خلل نہ ڈالو، اور انصاف کے ساتھ سیدھی تول تولو اور وزن میں کمی نہ کرو۔ اور زمین کو اس نے اپنی مخلوقات کے لیے بچھا دیا ہے، اس میں میوے ہیں اور کھجور کے درخت ہیں جن کے پھل غلافوں میں لپٹے ہوئے ہیں، اور بھوسی والے غلے اور خوشبو والے پھول بھی۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ انسان کو اس نے ٹھیکری کی طرح بچتی ہوئی مٹی سے اور جنوں کو آگ کی لپٹ سے بنایا۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ وہی مشرق کا رب ہے اس کے دونوں کناروں تک، اور وہی مغرب کا رب ہے اس کے دونوں کناروں تک۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ اس نے 2 دریا چھوڑ دیے، دونوں ٹکراتے ہیں مگر ان کے درمیان ایک پردہ حائل رہتا ہے جس سے وہ آگے نہیں بڑھتے۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ دونوں سے موتی اور مونگے نکلتے ہیں۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ یہ جہاز اسی کے ہیں جو سمندر میں پہاڑوں کی طرح اونچے اٹھے ہوئے ہیں۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ زمین پر جو بھی ہیں سب فانی ہے، اور تیرے پروردگار کی عزت و جلالت والی ذات ہی باقی رہنے والی ہے۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ زمین اور آسمانوں میں جو بھی ہیں سب اپنی حاجتیں اسی سے مانگتے ہیں، ہر آن وہ ایک نئی شان میں ہے۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ اے بھاری جتھو، ہم تمہارے لیے فارغ ہوئے جاتے ہیں، پھر بتاؤ تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ اے گروہ جن و انس، زمین اور آسمان کی سرحدوں سے نکل کر بھاگ سکتے ہو تو بھاگ دیکھو، نہیں بھاگ سکتے، اس کے لیے پروانہ چاہیے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ تم پر آگ کا شعلہ اور پگھلا ہوا تانبا چھوڑ دیا جائے گا اور تم اس سے بچاؤ نہ کر سکو گے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ پھر کیا بنے گی اس وقت جب آسمان پھٹ جائے گا اور اتری ہوئی کھال کی طرح لال ہو جائے گا؟ اس وقت اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ پھر کسی انسان اور کسی جن سے اس دن اس کا گناہ پوچھنے کی ضرورت نہ ہوگی۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ مجرم وہاں اپنی علامت سے پہچان لیے جائیں گے، پھر پیشانی کے بالوں اور پاؤں سے پکڑے جائیں گے اور جہنم میں پھینک دیے جائیں گے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ یہ وہی جہنم ہے جس کو یہ مجرم جھٹلاتے رہے، اب اس کے اور کھولتے ہوئے پانی کے درمیان گردش کرتے رہیں گے۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ یہ ان مجرموں کا بدلہ ہے، اور جو اپنے پروردگار کے حضور میں پیشی سے ڈرتے رہے ان کے لیے 2 باغ ہیں۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ بہت سی شاخوں والے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ دونوں میں 2 چشمے بہتے ہوئے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ان میں ہر میوے کی الگ الگ قسمیں۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ وہ ایسے فرشوں پر بیٹھے ہوں گے، تکیے لگائے ہوئے، جن کے استر دبیز ریشم کے ہوں گے، اور دونوں باغوں کے پھل جھکے پڑ رہے ہوں گے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ان میں شرمیلی نگاہوں والیاں ہوں گی جنہیں ان سے پہلے کسی انسان یا جن نے ہاتھ نہیں لگایا ہوگا۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ایسی خوبصورت جیسے یاقوت اور مونگے ہوں۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ نیکی کا صلہ نیکی کے سوا اور کیا ہو سکتا ہے؟ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ اور ان کے سوا 2 باغ اور بھی ہیں۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ دونوں گھنے سرسبز و شاداب۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ دونوں میں 2 چشمے اگلتے ہوئے۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ان میں پھل اور کھجوریں اور انار۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ان میں خوبصورت خوبصورت بیویاں۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ خیموں میں ٹھہرائی ہوئی گوریاں۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ ان سے پہلے جنہیں کسی انسان یا جن نے ہاتھ نہیں لگایا ہوگا۔ پھر تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ وہ سبز چاندنیوں اور خوبصورت نادر قالینوں پر تکیے لگائے بیٹھے ہوں گے۔ پھر اے جن و انس، تم اپنے رب کی کن کن شانوں کو جھٹلاؤ گے؟ بڑی برکت والا ہے تیرے جلیل و کریم پروردگار کا نام۔ الواقعہ، یہ ایک منفرد سورہ ہے جس پر اس باب کی مکی صورتیں ختم ہو جاتی ہیں۔ اس میں اس تمام بحث کا خلاصہ سامنے رکھ دیا ہے جو سورہ قاف سے سورہ رحمان تک جزا و سزا سے متعلق ہوئی ہے۔ قاف سے رحمان تک عقل و فطرت، انفس و آفاق اور انسانی تاریخ میں خدا کی دینونت کے ظہور سے ایک روز جزا کے واقع ہونے پر استدلال کیا گیا ہے۔ اس سلسلے کی آخری سورہ سورہ رحمان ہے، جس میں اس کے ساتھ انذار و بشارت کا مضمون بھی پوری طرح نمایاں ہو گیا ہے۔ یہی مضمون اس سورہ میں اس کی تمام تفصیلات کے ساتھ پایہ تکمیل کو پہنچا ہے۔ اس لحاظ سے یہ پچھلی صورتوں کا تکملہ و تتمہ ہے۔ اس کے مخاطب قریش کے متکبرین ہیں جنہیں خبردار کیا گیا ہے کہ قیامت ایک شدنی امر ہے، یہ ہر حال میں واقع ہو جائے گی۔ تمہیں لازماً ایک ایسی دنیا میں جینے کے لیے اٹھنا ہے جہاں عزت و ذلت کے پیمانے بدل چکے ہوں گے۔ عزت و سرفرازی وہاں سابقین اور اصحاب الیمین کے لیے ہوگی، اور متکبرین اصحاب الشمال ہوں گے جن کے لیے دوزخ کا ابدی عذاب ہے۔
इसके मजमून से वाज़ेह है कि उम्मुल कुरा मक्का में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला इंज़ार आम में नाजिल हुई है। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफ़क़त अबदी है। ये उस दिन को याद रखें जब वाक़ होने वाली वाक़ हो जाएगी। उसके वाक़ हो जाने में कुछ छूट नहीं है। वो गिराने वाली और उठाने वाली होगी। उस दिन जब ज़मीन ज़ोर से हिला डाली जाएगी और पहाड़ बिल्कुल रेज़ा रेज़ा कर दिए जाएंगे, इस तरह के परागंदा गुबार बनकर रह जाएंगे और तुम उस दिन 3 ग्रोहों में तक़सीम हो जाओगे। फिर एक ग्रोह दाएं वालों का होगा, सो क्या कहने हैं दाएं वालों के। दूसरा बाएं वालों का, तो क्या बदबख्ती है बाएं वालों की। और आगे वाले तो फिर आगे वाले ही हैं, वही मुकर्रब होंगे, राहत के बागों में रहेंगे, अगलों में बहुत और पिछलों में कम। मुरस्सा तख्तों पर तकिए लगाए आमने सामने बैठे होंगे। उनकी खिदमत में लड़के जो हमेशा लड़के ही रहेंगे, प्याले, सुराहियां और शराब खालिस के जाम लिए हुए दौड़ते फिरते होंगे, जिससे ना उनका सर चकराएगा, ना अक्ल में कोई फतूर आएगा। और उनके सामने मेवे पेश करेंगे जिन्हें वो पसंद करें, और परिंदों के गोश्त जिनकी वो ख्वाहिश करें। और उनके लिए आहू चश्म गोलियां होंगी, छुपा कर रखे हुए मोतियों की तरह। उनके आमाल का सिला जो वो करते रहे, वहां वो कोई बेहुदा बात और कोई गुनाह की तोहमत न सुनेंगे, सिर्फ मुबारक सलामत के चर्चे होंगे। और दाएं वाले तो क्या कहने हैं दाएं वालों के, बेखार बेरियों, तहबतह केलों और फैले हुए सायों में बहते हुए पानी और कभी खत्म न होने वाले फरामा मेवों में, जिनके दरख्त कभी फलों से महरूम न होंगे। और ऊंचे बिस्तरों में जहां उनकी बीवियां होंगी, हमने उन्हें एक खास उठान पर उठाया होगा और उन्हें कुंवारी, दिलरुबा और हमसिन बना दिया होगा। ये सब दाएं वालों के लिए है। वो अगलों में भी एक बड़ा गिरोह होंगे और पिछलों में भी एक बड़ा गिरोह। और बाएं वाले तो क्या बदबख्ती है बाएं वालों की। वो लू की लपट और खौलते पानी और धुएं के साए में होंगे, जिसमें न ठंडक होगी न वो कोई फायदा पहुंचाएगा। ये इससे पहले खुशहालों में थे और सबसे बड़े गुनाह पर इसरार करते थे। ये कहते थे कि क्या जब हम मरकर मिट्टी हो जाएंगे और हड्डियां रह जाएंगे तो क्या असर न उठाए जाएंगे, और क्या हमारे बाप दादा भी जो पहले गुजर चुके हैं। इनसे कह दो यकीनन अगले और पिछले सब जमा किए जा रहे हैं एक मुकर्रर दिन के मुकर्रर वक्त तक। फिर है गुमराहो और झुटलाने वालों, तुम ज़कूम के दरख्त में से जरूर खाओगे और उसी से पेट भरोगे। फिर उस पर खौलता हुआ पानी पियोगे तो तौंस लगे हुए ऊंटों की तरह पियोगे। रोजे जजा में ये इन बदबख्तों की पहली ज़ियाफत होगी। हमने तुम्हें पैदा किया है तो क़यामत की तस्दीक क्यों नहीं करते। फिर कभी सोचा है ये नुत्फा जो तुम टपकाते हो, उससे जो कुछ बनता है उसे तुम बनाते हो या हम बनाने वाले हैं। हमने तुम्हारे दरमियान मौत मुकद्दर की है और हम आजिज नहीं हैं, बल्कि पूरी कुदरत रखते हैं कि तुम्हारी जगह तुम्हारे जैसे बना दे और तुम्हें उस दुनिया में उठा खड़ा करें जिसे तुम नहीं जानते। अपनी पहली पैदाइश को तो तुम जानते हो, फिर क्यों याद दहानी हासिल नहीं करते। फिर तुमने कभी सोचा है ये जो कुछ तुम बोते हो इसे तुम उगाते हो या हम उगाने वाले हैं। हम चाहें तो इसे रेजा रेजा कर दें और तुम बातें बनाते रह जाओ कि हम पर तो उल्टी चट्टी पड़ गई। नहीं, बल्कि हम तो बिल्कुल ही महरूम रह गए। फिर तुमने कभी सोचा है ये पानी जो तुम पीते हो इसे तुमने बादलों से उतारा है या हम उतारने वाले हैं। हम चाहें तो इसे सख्त खारी बना दें, फिर तुम शुक्र क्यों नहीं करते। फिर तुमने कभी सोचा है ये आग जो तुम जलाते हो इसका दरख्त तुमने पैदा किया है या इसे हम पैदा करने वाले हैं। हमने इसे याद दहानी का जरिया और सहरा के मुसाफिरों के लिए मताए अजीज बना दिया है। इसलिए इन्हें छोड़ो है पैगंबर, और तुम अपने रब अजीम की तस्बीह करो उसके नाम की मदद से। ये कुरान को झुटलाते हैं, सो नहीं, ये किसी शैतान का इल्हाम नहीं है। मैं उन ठिकानों की गवाही पेश करता हूं जहां सितारे गिरते हैं, और अगर तुम समझो तो यकीनन ये बहुत बड़ी गवाही है। इसमें शुबा नहीं कि यह एक बुलंद पाया कुरान है, एक महफूज किताब में। उसको सिर्फ पाकीज़ा फरिश्ते ही हाथ लगाते हैं। यह आलम के परवरदिगार का नाजिल किया हुआ है। तो क्या इस कलाम से बेइतनाई बरतते हो, और जो तुम्हारे लिए खुदा का रिस्क है उसे झुटला रहे हो। फिर तुम किसी के महकूम नहीं हो तो उस वक्त जब मरने वाले की जान हलक में पहुंच जाती है और तुम उस वक्त देख रहे होते हो, लेकिन नहीं देखते कि उस वक्त तुम्हारी निस्बत हम उससे ज्यादा करीब होते हैं। फिर तुम महकूम नहीं हो तो उसकी निकलती हुई जान को लौटा क्यों नहीं लेते, अगर तुम सच्चे हो। सो जान लो कि अगर वो मरने वाला मुकर्रबीन में से है तो उसके लिए राहत और सरूर और आसाइश का बाग है। और अगर असहाब यमीन में से है तो फरिश्ते कहते हैं तेरे लिए सलामती है, ऐ वो जो असहाब यमीन में से है। और अगर झुटलाने वाले गुमराहों में से है तो उसके लिए खौलते हुए पानी की ज़ियाफत है और जहन्नुम में झोंकना है। यकीनन यही कतई हक है। सो ऐ पैगंबर, इन्हें छोड़ो और अपने रब अजीम की तस्बीह करो उसके नाम की मदद से। अल हदीद, अल मुजादला, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तो आम हैं। पहली सूरह में जिस जिहाद व इंफाक के लिए उभारा है, दूसरी में उसी के खिलाफ प्रोपेगेंडा करने वाले मुनाफिकीन को उनके रवैये पर सख्त तंबीह की गई है। दोनों में खिताब मुसलमानों से है और इनके मजमून से वाज़ेह है कि मदीना तैयबा में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला तज़किया व तत्हीर में नाजिल हुई है। पहली सूरह अल हदीद का मौजू मुसलमानों को साबिकीन अव्वलीन के मर्तबे तक पहुंचने के लिए जिहाद व इंफाक की तरगीब और उन लोगों को तंबीह व तलकीन है जो ईमान के तकाज़ों से पूरी तरह आशना न होने की वजह से इस्लाम के इन मुतालबात को पूरा करने से गुरेज़ां थे। दूसरी सूरह अल मुजादला का मौजू
ईमान और इस्लाम के तकाज़ों की वजाहत, मुनाफिकीन को तहदीद व वईद और उनके उस प्रोपेगेंडे का सद्देबाब है जो वो मुसलमानों के अकायद को मुतजलजल और उनके जोश जिहाद को सर्द करने के लिए कर रहे थे। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। ज़मीन और आसमानों की हर चीज़ ने अल्लाह की तस्बीह की है और वो ज़बरदस्त है, बड़ी हिकमत वाला है। ज़मीन और आसमानों की बादशाही उसी की है, वही जिंदा करता और वही मारता है, और वो हर चीज़ पर कुदरत रखता है। वही अव्वल भी है और आखिर भी, और ज़ाहिर भी है और बातिन भी, और वो हर चीज़ का इल्म रखने वाला है। वही है जिसने ज़मीन और आसमानों को 6 दिन में पैदा किया और फिर उनकी तदबीर अमूल के लिए अर्श पर जलवा फरमा हुआ। वो जानता है जो कुछ ज़मीन में जाता है और जो कुछ उससे निकलता है, और जो कुछ आसमान से उतरता है और जो कुछ उसमें चढ़ता है, और जहां तुम होते हो वो तुम्हारे साथ होता है, और जो कुछ तुम करते हो अल्लाह उसे देखता है। ज़मीन और आसमानों की बादशाही उसी की है और तमाम मामलात अल्लाह ही की तरफ रुजू किए जाते हैं। वही रात को दिन में और दिन को रात में दाखिल करता है और वो सीनों के भेद तक जानता है। इसलिए तुम भी अल्लाह की तस्बीह करो और अल्लाह और उसके रसूल पर फिल वाक़ई ईमान लाओ, और जिन चीज़ों का अल्लाह ने तुम्हें अमीन बनाया है उनमें से खर्च करो। चुनाचे तुम में से जो इस तरह ईमान लाए और उन्होंने अल्लाह की राह में खर्च किया है, उनके लिए बहुत बड़ा अजर है। और तुम्हें क्या हो गया है कि अल्लाह पर फिल वाक़ई ईमान नहीं लाते हो, जरा हाले के रसूल तुम्हें तुम्हारे परवरदिगार पर ईमान लाने की दावत दे रहा है, और वो तुमसे सम और ताअत का मजबूत अहद भी ले चुका है अगर तुम वाकई मानते हो। वही है जो अपने बंदे पर ये रोशन आयतें नाजिल कर रहा है ताकि तुम्हें तारीकियों से निकाल कर रोशनी में ले आए। और हकीकत यह है कि अल्लाह तुम पर निहायत शफीक और बेहद मेहरबान है। तुम्हें क्या हुआ है कि तुम अल्लाह की राह में खर्च न करो, जरा हाली के ज़मीन और आसमानों की मीरास सब अल्लाह ही को लौटने वाली है। तुम पर वाज़ेह होना चाहिए कि तुम में से जो लोग फतह के बाद इन्फाक करेंगे और राह हक में लड़ेंगे, वो कभी उन लोगों के बराबर न होंगे जिन्होंने फतह से पहले इन्फाक किया और राह हक में लड़े। उनका दर्जा यकीनन उन लोगों से बड़ा होगा जो इसके बाद इन्फाक करेंगे और लड़ेंगे, अगरचे अल्लाह का वादा दोनों ही से अच्छा है। याद रखो कि जो कुछ तुम करते हो अल्लाह उससे खूब बाखबर है। अब कौन है जो अल्लाह को कर्ज दे, अच्छा कर्ज, ताकि वो उसके लिए उसे जिस कदर चाहे बढ़ाए और उसके लिए बाइज्जत सिला हो उस दिन जबकि तुम मोमिन मर्दों और औरतों को देखोगे कि उनकी रोशनी उनके आगे और उनके दाएं चल रही है। आज तुम्हारे लिए खुशखबरी है इन बागों की जिनके नीचे नहरें बह रही हैं, इनमें हमेशा रहोगे। यही दर हकीकत बड़ी कामयाबी है। जिस दिन मुनाफिक मर्द और मुनाफिक औरतें अहले ईमान को पुकारेंगे कि जरा देखो हम पर भी इनायत फरमाओ कि तुम्हारी रोशनी से हम भी कुछ फायदा उठा लें, मगर उनसे कहा जाएगा नहीं, तुम पीछे की तरफ लौट जाओ और वहीं अपने लिए रोशनी तलाश करो। फिर उनके और अहले ईमान के दरमियान एक दीवार खड़ी कर दी जाएगी जिसमें एक दरवाजा होगा, उसके अंदर रहमत होगी और बाहर की तरफ अजाब। ये उनसे फरियाद करेंगे, क्या दुनिया में हम तुम्हारे साथ न थे? वो जवाब देंगे कि बेशक साथ तो थे, मगर तुमने अपने आप को फितनों में डाले रखा, हमारे लिए गर्दिशों के मुंतजर रहे, शुभों में मुब्तला रहे, और तुम्हारी आरज़ुएं तुम्हें फरेब देती रहीं, यहां तक कि अल्लाह का फैसला जाहिर हो गया। और वो बड़ा दगाबाज आखिर वक्त तक तुम्हें अल्लाह के मामले में फरेब ही देता रहा। इसलिए आज न तुमसे कोई फिदिया कबूल होगा और न उन लोगों से जिन्होंने खुला कुफ्र किया था। तुम सबका ठिकाना जहन्नुम है, वही तुम्हारा मर्जा है, और वो क्या ही बुरा ठिकाना है। क्या इन लोगों के लिए जो ईमान का दावा करते हैं अभी वो वक्त नहीं आया कि इनके दिल अल्लाह की याद दहानी के आगे और उसके हक के आगे झुक जाएं जो उसकी तरफ से नाजिल हुआ है, और ये उन लोगों की तरह न हो जाएं जिनको इससे पहले किताब दी गई, फिर उन पर लंबी मुद्दत गुजर गई, यहां तक कि उनके दिल सख्त हो गए और आज उनमें से बहुतेरे नाफरमान बने हुए हैं। तुम आगे बढ़ो, क्या बईद है कि अल्लाह तुम्हारे दिल पिघला दे। जान रखो कि अल्लाह जमीन को उसके मुर्दा हो जाने के बाद भी जिंदा कर देता है। अपनी आयतें हमने तुम्हारे लिए वाज़ेह कर दी हैं ताकि तुम अक्ल से काम लो। जान रखो कि अल्लाह की राह में खर्च करने वाले मर्द और औरतें और जिन्होंने अल्लाह को कर्ज दिया है, अच्छा कर्ज उनका दिया हुआ उनके लिए कई गुना बढ़ाया जाएगा और उनके लिए बाइज्जत सिला है। और जो अल्लाह और उसके रसूलों पर पूरी सच्चाई के साथ ईमान लाए हैं वही अपने परवरदिगार के नजदीक सिद्दीक और शहीद होंगे। उनके लिए उनका सिला है और उनकी रोशनी भी। और जो मुनकिर हैं और उन्होंने हमारी आयतों को छुटला दिया है वही दोज़ख के लोग हैं। तुम इस खर्च से जीना चुराओ और जान रखो कि दुनिया की जिंदगी यानी लहवुल अब, ज़ेब ज़ीनत और मालो औलाद के मामले में बाहम एक दूसरे पर फख्र जताने और एक दूसरे से आगे बढ़ने की तगोदौ करने की तमसील उस बारिश की है जिसकी उगाई हुई फसल इन मुनकिरों के दिल लुभाए, फिर जोर पर आए और तुम देखो कि वो जर्द हो गई है, फिर कोई आफत आए और रेजा रेजा हो जाए। जान रखो कि आखिरत में इसके बाद सख्त अजाब है और अल्लाह की तरफ से मगफिरत और उसकी खुशनुदी भी। हकीकत यह है कि दुनिया की यह जिंदगी तो मताए गुरूर के सिवा कुछ भी नहीं है। इसलिए दौड़ो और अपने परवरदिगार की मगफिरत और उस जन्नत की तरफ एक दूसरे से आगे बढ़ने की कोशिश करो जिसकी वसअत जमीन व आसमान जैसी है। उन लोगों के लिए तैयार की गई है जो अल्लाह और उसके रसूलों पर सच्चा ईमान रखते हैं। यह अल्लाह का फजल है, जिसको चाहेगा अता फरमाएगा, और अल्लाह बड़े फजल वाला है। ये इसलिए खर्च नहीं करते कि कोई मुसीबत आ पड़ी तो क्या बनेगा। याद रखो ऐसी कोई मुसीबत नहीं जो तुम्हें जमीन में और तुम्हारे वजूद में लाहक होती हो और हमने उसको पैदा करने से पहले एक किताब में लिख न दिया हो। यह अल्लाह के लिए बहुत आसान है। यह बात तुम्हें इसलिए समझा दी है कि जो हाथ से जाता है उस पर गम न करो और जो खुदा ने तुमको दिया है उस पर इतराव नहीं। और याद रखो कि अल्लाह उन लोगों को बिल्कुल पसंद नहीं करता जो अपने आप को बड़ी चीज समझते और फख्र जताते हैं, जो खुद भी बुख्ल करते और दूसरों को भी बुख्ल की तरगीब देते हैं, और जो इस तंबीह के बाद भी रूगर्दानी करें तो अल्लाह को उनकी कुछ परवाह नहीं।
اس لیے کہ اللہ بے نیاز اور ستودہ صفات ہے۔ یہ جہاد پر معترض ہیں، انہیں بتاؤ کہ ہم نے اپنے رسولوں کو صاف اور واضح دلائل کے ساتھ بھیجا ہے اور ان کے ساتھ اپنی کتاب یعنی میزان نازل کی ہے تاکہ لوگ حق و باطل کے معاملے میں ٹھیک انصاف پر قائم ہو جائیں، اور لوہا اتارا جس میں بڑی قوت ہے اور لوگوں کے لیے دوسرے فوائد بھی ہیں، اس لیے کہ وہ اس سے نفع اٹھائیں اور اس لیے کہ رسولوں کی طرف سے اتمام حجت کے بعد ان کے منکرین کو اس کے ذریعے سے سزا دی جائے، اور اس طرح اللہ ان لوگوں کو الگ کر لے جو اس کو دیکھے بغیر اس کی اور اس کے رسولوں کی مدد کرتے ہیں، ورنہ کچھ شک نہیں کہ اللہ بڑی قوت والا ہے، وہ بڑا زبردست ہے۔ اور نوح اور ابراہیم کو بھی ہم نے اسی مقصد سے رسول بنا کر بھیجا تھا، اور ان دونوں کی اولاد میں نبوت جاری کی اور انہیں اہل کتاب بنایا تھا، سو ان میں سے کچھ نے ہدایت اختیار کی اور زیادہ نافرمان بن گئے۔ پھر انہی کے نقش قدم پر ہم نے اپنے اور رسول بھی بھیجے، اور عیسیٰ ابن مریم کو بھی انہی کے نقش قدم پر بھیجا اور اسے انجیل عطا کی اور اس کے پیرووں کے دلوں میں رافت و رحمت ڈال دی، مگر رہبانیت انہوں نے خود ایجاد کر لی، ہم نے اسے ان پر فرض نہیں کیا تھا۔ یہ بات البتہ ضرور فرض کی تھی کہ وہ اللہ کی خوشنودی چاہیں، سو انہوں نے اس کی حدود جس طرح کے چاہیے تھا ملحوظ نہیں رکھے، تاہم ان میں سے جو لوگ ایمان پر قائم رہے ان کا اجر ہم نے انہیں عطا فرمایا، مگر ان میں سے زیادہ نافرمان ہی نکلے۔ ایمان والو، اللہ سے ڈرو اور اس کے رسول کو مانو جس طرح کے ماننے کا حق ہے۔ اللہ تمہیں اپنی رحمت سے دوہرا حصہ عطا فرمائے گا اور تمہارے لیے وہ روشنی مہیا کرے گا جس کو لے کر تم قیامت میں چلو گے، اور تمہیں معاف فرمائے گا۔ اللہ بڑا معاف کرنے والا اور بڑا مہربان ہے۔ اس کی رحمت کے لیے سبقت کرو تاکہ یہ اہل کتاب نہ جانے کہ اللہ کے فضل پر ان کا کوئی اجارہ نہیں ہے، اور یہ کہ اللہ کا فضل اس کے اپنے ہی ہاتھ میں ہے، وہ جس کو چاہتا ہے عطا فرماتا ہے، اور اللہ بڑے فضل والا ہے۔ الحدید، المجادلہ، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے توأم ہیں۔ پہلی سورہ میں جس جہاد و انفاق کے لیے ابھارا ہے، دوسری میں اسی کے خلاف پروپیگنڈا کرنے والے منافقین کو ان کے رویے پر سخت تنبیہ کی گئی ہے۔ دونوں میں خطاب مسلمانوں سے ہے، اور ان کے مضمون سے واضح ہے کہ مدینہ طیبہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ تزکیہ و تطہیر میں نازل ہوئی ہے۔ پہلی سورہ الحدید کا موضوع مسلمانوں کو سابقین اولین کے مرتبے تک پہنچنے کے لیے جہاد و انفاق کی ترغیب اور ان لوگوں کو تنبیہ و تلقین ہے جو ایمان کے تقاضوں سے پوری طرح آشنا نہ ہونے کی وجہ سے اسلام کے ان مطالبات کو پورا کرنے سے گریزاں تھے۔ دوسری سورہ المجادلہ کا موضوع ایمان و اسلام کے تقاضوں کی وضاحت، منافقین کو تہدید و بعید اور ان کے اس پروپیگنڈے کا سدباب ہے جو وہ مسلمانوں کے عقائد کو متزلزل اور ان کے جوش جہاد کو سرد کرنے کے لیے کر رہے تھے۔ اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔ اللہ نے اس عورت کی بات سن لی ہے جو تم سے اپنے شوہر کے معاملے میں جھگڑ رہی تھی اور اللہ سے فریاد کیے جاتی تھی۔ اللہ تم دونوں کی باتیں سن رہا تھا، بے شک اللہ سمیع و بصیر ہے۔ تم میں سے جو لوگ اپنی بیویوں سے زہار کر بیٹھے وہ ان کی مائیں نہیں بن جاتی ہیں، ان کی مائیں تو وہی ہیں جنہوں نے ان کو جنا ہے۔ اس طرح کے لوگ البتہ بڑی ناگوار اور جھوٹی بات کہتے ہیں، اور حقیقت یہ ہے کہ اللہ اس کے باوجود بڑا معاف کرنے والا اور مغفرت فرمانے والا ہے۔ انہیں بتاؤ کہ جو لوگ اپنی بیویوں سے زہار کر بیٹھیں پھر اسی بات کی طرف پلٹیں جو انہوں نے کہی تھی، تو ایک دوسرے کو ہاتھ لگانے سے پہلے ایک غلام آزاد کیا جائے گا۔ یہ بات ہے جس کی تمہیں نصیحت کی جاتی ہے، اور جو کچھ تم کرتے ہو اللہ اس سے پوری طرح واقف ہے۔ پھر جس کے پاس غلام نہ ہو اسے پے در پے 2 مہینے کے روزے رکھنا ہوں گے اس سے پہلے کہ دونوں ایک دوسرے کو ہاتھ لگائیں، اور جس میں یہ ہمت نہ ہو وہ اس سے پہلے 60 مسکینوں کو کھانا کھلائے گا۔ یہ اس لیے ہے کہ تم اللہ اور اس کے رسول کو مانو جس طرح کے ماننے کا حق ہے، اور جان لو کہ یہ اللہ کی مقرر کی ہوئی حدیں ہیں، انہیں منکرین ہی توڑتے ہیں، اور منکروں کے لیے بڑی دردناک سزا ہے۔ یہ خدا کی اس بندی کا رویہ تھا، اس کے برخلاف جو لوگ اللہ اور اس کے رسول کے خلاف محاذ آرائی کر رہے ہیں وہ ذلیل ہوں گے جس طرح ان کے پہلے ہم مشرب ذلیل ہوئے۔ اس کی بہت واضح دلیلیں ہم نے اس قرآن میں اتار دی ہیں، اور ان منکروں کے لیے بڑی ذلت کی مار ہے۔ یہ اس دن کو یاد رکھیں جب اللہ ان سب کو اٹھائے گا، پھر ان کا ہر عمل ان کو بتائے گا۔ اللہ نے اسے گن رکھا ہے اور یہ اسے بھلائے بیٹھے ہیں، اور اللہ ہر چیز پر نگران ہے۔ تم نے غور نہیں کیا کہ اللہ زمین اور آسمانوں کی ہر چیز سے واقف ہے؟ کبھی ایسا نہیں ہوتا کہ 3 سرگوشی کریں اور ان میں چوتھا اللہ نہ ہو، اور 5 سرگوشی کریں اور ان میں چھٹا اللہ نہ ہو۔ وہ اس سے کم ہو یا زیادہ جہاں بھی ہوں اللہ ان کے ساتھ ہوتا ہے۔ پھر قیامت کے دن وہ ان کا سب کیا دھرا انہیں بتا دے گا، بے شک اللہ ہر چیز سے واقف ہے۔ تم نے دیکھا نہیں انہیں جو سرگوشیوں سے روکے گئے پھر وہی کرتے ہیں جس سے روکے گئے، اور سرگوشی بھی کرتے ہیں تو ہمیشہ حق تلفی اور زیادتی اور پیغمبر کی نافرمانی کی سرگوشی کرتے ہیں۔ اور اے پیغمبر، جب تمہارے پاس آتے ہیں تو تمہیں اس طرح سلام کرتے ہیں جس طرح اللہ نے تمہیں سلام نہیں کیا ہے، اور اپنے دل میں کہتے ہیں کہ یہ پیغمبر ہیں تو اللہ ہماری ان باتوں پر ہمیں عذاب کیوں نہیں دیتا۔ ان کے لیے دوزخ ہی کافی ہے، یہ اس میں پڑیں گے اور وہ بڑا ہی برا ٹھکانہ ہے۔ ایمان والو، جب آپس میں سرگوشی کرو تو حق تلفی، زیادتی اور پیغمبر کی نافرمانی کی سرگوشی نہ کرو، بلکہ خیر و تقوی کی سرگوشی کرو، اور اللہ سے ڈرتے رہو جس کے حضور میں تم سب جمع کیے جاؤ گے۔ اس طرح کی سرگوشیاں تو شیطان کی طرف سے ہیں تاکہ وہ ایمان والوں کو غمزدہ کر دے، ذرا حال کہ خدا کی اجازت کے بغیر وہ ان کو ذرا بھی نقصان نہیں پہنچا سکتا، اور ایمان والوں کو تو ہر حال میں اللہ ہی پر بھروسہ کرنا چاہیے۔ ایمان والو، یہ انہی سرگوشیوں کے لیے جتھے بنا کر بیٹھتے ہیں، اس لیے جب تم سے کہا جائے کہ پیغمبر کی مجلسوں میں کھل کر بیٹھو تو کھل کر بیٹھو، اللہ تمہارے لیے وسعت پیدا کرے گا، اور جب کہا جائے کہ اٹھ جاؤ تو اٹھ جایا کرو۔
اللہ उन लोगों के दर्जे बुलंद फरमाएगा जो तुम में से ईमान लाए और जिनको इल्म अता हुआ है, और मुतमईन रहो कि जो कुछ तुम करते हो अल्लाह उससे बाखबर है। ईमान वालो, अब ये पाबंदी है कि जब पैगंबर से तखलिये में बात करो तो अपनी इस तखलिये की बात से पहले कुछ सदका करो। ये तुम्हारे लिए बेहतर भी है और पाकीज़ा तर भी। अलबत्ता इस्तिताअत न हो तो अल्लाह बख्शने वाला है, उसकी शफकत अबदी है। क्या तुम डर गए कि अपनी तखलिये की गुफ्तगू से पहले तुम्हें सदक़ात पेश करना होंगे? तो जब तुमने ऐसा नहीं किया और अल्लाह ने तुम पर रहम फरमाया कि हुक्म उठा लिया, तो अब नमाज का एहतमाम रखो और ज़कात देते रहो और अल्लाह और उसके रसूल की अताअत पर कायम रहो, और याद रखो कि अल्लाह तुम्हारे हर अमल से वाकिफ़ है। तुमने देखा नहीं उन्हें जो उन लोगों से दोस्ती रखते हैं जिन पर अल्लाह का गज़ब हुआ है? वो न तुम में से हैं न उनमें से, और जानते बूझते अपने इस झूठ पर कि तुम्हारे साथ हैं कस्में खाते हैं। अल्लाह ने उनके लिए एक सख्त अजाब तैयार कर रखा है। बेशक बहुत बुरा है जो कुछ वो कर रहे हैं। अपनी कस्मों को उन्होंने ढाल बना लिया है, चुनाचे अल्लाह की राह से रुक गए हैं, सो उनके लिए बड़ी जिल्लत का अजाब है। अल्लाह के इस अजाब से उनको बचाने के लिए न उनके माल कुछ काम आएंगे न उनकी औलाद। वो दोज़ख के लोग हैं, हमेशा उसमें रहेंगे। उस दिन जब अल्लाह इन सबको उठाएगा तो उसके सामने भी इसी तरह कस्में खाएंगे जिस तरह तुम्हारे सामने खाते हैं, और ख्याल करेंगे कि उनकी भी कोई बुनियाद है। सुनो, दर हकीकत वही झूठे हैं, उन पर शैतान ने गलबा पा लिया है और अल्लाह की याद उन्हें भुला दी है। वो शैतान का जठा है। सुनो, शैतान का यह जठा ही नामुराद होने वाला है। तुम्हें मालूम होना चाहिए कि जो अल्लाह और उसके रसूल से दुश्मनी करेंगे वही सबसे बढ़कर जलील होने वालों में होंगे, इसलिए कि अल्लाह ने लिख दिया है कि मैं और मेरे रसूल गालिब होकर रहेंगे। हकीकत यह है कि अल्लाह बड़े जोर वाला और बड़ा जबरदस्त है। तुम कभी ना देखोगे कि जो लोग अल्लाह पर और क़यामत के दिन पर फिल वाक़ई ईमान रखते हैं वो उन लोगों से दोस्ती रखें जो अल्लाह और उसके रसूल के दुश्मन हो गए हों, अगरचे वो उनके बाप हों या बेटे या उनके भाई या अहले खानदान। यही लोग हैं जिनके दिलों में अल्लाह ने ईमान सब्त कर दिया है और अपने एक फैज़ खास से उनकी मदद की है। और क़यामत के दिन वो उन्हें ऐसे बागों में दाखिल करेगा जिनके नीचे नहरें बहती होंगी। वो उनमें हमेशा रहेंगे। अल्लाह उनसे राजी हुआ और वो अल्लाह से राजी हुए। वो अल्लाह की जमात है। सुनो, अल्लाह की जमात ही फलाह पाने वाली है। अल हश्र, अल मुमतहिना, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तो आम हैं। पहली सूरा में मुनाफिकीन को उन यहूदियों के अंजाम से सबक लेने की तलकीन फरमाई है जिनको वो शय दे रहे थे, और दूसरी सूरा में कमजोर मुसलमानों को उन मुशरिकीन के साथ रिश्ता और पैबंद के नताइज से खबरदार किया है जो अल्लाह और रसूल के दुश्मन बनकर उठ खड़े हुए थे। दोनों में खिताब ईमान का दावा रखने वालों से है, और इनके मजमून से वाज़ेह है कि मदीना तैयबा में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला तज़किया और तत्हीर में नाजिल हुई है। पहली सूरा अल हश्र का मौजू मुनाफिकीन को मुतनब्बे करना है कि वो अगर आंखें रखते हों तो उन लोगों के अंजाम से इबरत हासिल करें जिनको वो नाकाबिल तस्खीर समझे बैठे थे। कुरान की दावत पर लब्बैक कहें और अल्लाह की पादाश से डरें। दूसरी सूरा अल मुमतहिना का मौजू उन मुसलमानों को ईमान और इस्लाम के तकाजे समझाना है जो हिजरत करके आ तो गए थे मगर हिजरत की हकीकत अभी उन पर वाज़ेह नहीं हुई थी। चुनाचे इम्तिहान के मौक़ों पर उनसे ऐसी कमजोरियां सादिर हो जाती थी जो उन्हें मुनाफिकीन के करीब ले जाती थी। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। जमीन और आसमानों की हर चीज ने अल्लाह की तस्बीह की है, और वही गालिब और हकीम है। वही है जिसने अहले किताब के मुनकिरों को पहले हश्र के लिए उनके घरों से निकाल बाहर किया है। तुम्हें गुमान न था कि वो कभी इस तरह निकलेंगे, और वो भी यही समझते थे कि उनके किले उन्हें अल्लाह के अजाब से बचा लेंगे, मगर अल्लाह उन पर वहां से आ पहुंचा जहां से उन्होंने कभी सोचा भी न था, और उनके दिलों में हैबत डाल दी। वो अपने घर अपने हाथों से उजाड़ रहे थे और मुसलमानों के हाथों से भी। सो इबरत हासिल करो ए आंखें रखने वालों। और अगर अल्लाह ने उनके लिए इसी तरह जगह जगह से उजड़ने की सजा न लिख दी होती तो वो उन्हें दुनिया ही में अजाब दे डालता, और क़यामत में तो उनके लिए दोज़ख का अजाब है ही। ये सब इसलिए कि उन्होंने अल्लाह और उसके रसूल का मुकाबला करने की कोशिश की है, और जो अल्लाह का मुकाबला करें वो इसी अंजाम को पहुंचते हैं, इसलिए कि अल्लाह सख्त सजा देने वाला है। इन्हें एतराज है तो परवाह न करो, इसलिए कि खजूरों के जो दरख्त इन पर हमले के वक्त तुमने काट दिए या जिनको उनकी जड़ों पर खड़ा रहने दिया तो यह अल्लाह के इज़्न से हुआ, और इसलिए हुआ कि वो इन नाफरमानों को रुस्वा कर दें। और मुनाफिकीन पूछते हैं तो उन्हें बताओ कि जो अम्वाल अल्लाह ने इन यहूदियों की तरफ से अपने रसूल की तरफ पलटा दिए तो उन पर तुमने घोड़े और ऊंट नहीं दौड़ाए कि उन पर तुम्हारा कोई हक कायम हो, बल्कि अल्लाह है जो अपने रसूलों को जिन पर चाहता है गलबा अता फरमाता है, और अल्लाह हर चीज पर कुदरत रखता है। इसलिए इन बस्तियों के लोगों से अल्लाह जो कुछ अपने रसूल की तरफ पलटाए वो अल्लाह और रसूल और कराबतमंदों और यतीमों और मस्कीनों और मुसाफिरों के लिए खास रहेगा, ताकि वो तुम्हारे दौलतमंदों ही में गर्दिश न करता रहे। और रसूल का मनसब यही है कि जो तुम्हें दे वो ले लो, और जिस चीज से रोके उससे रुक जाओ, और अल्लाह से डरते रहो, बेशक अल्लाह बड़ी सख्त सजा देने वाला है। फिर यह खासकर उन गरीब महाजिरों के लिए है जो अपने घरों और जायदादों से निकाल बाहर किए गए हैं। ये अल्लाह का फजल और उसकी खुशनूदी चाहते हुए और अल्लाह और उसके रसूल की हिमायत करते हुए आए हैं। यही रास्तबाज है। इन मुनाफिकों के बरखिलाफ जो लोग इस दियार को इनसे पहले ठिकाना बनाए हुए और अपना ईमान मुहकम किए हुए हैं वो उन लोगों से मोहब्बत रखते हैं जो उनके बाद अब हिजरत करके उनकी तरफ आ रहे हैं, और जो कुछ इन महाजिरों को दिया जा रहा है उससे अपने दिलों में कोई खलिश महसूस नहीं करते और उन्हें अपने ऊपर तरजीह देते हैं
خواہ اپनी जगह खुद जरूरतमंद हो। हकीकत यह है कि जो खुद गर्जी से बचा लिए जाएं वही फलाह पाने वाले हैं। और ये जो उनके बाद आए हैं वो भी यही दुआ करते हैं कि परवरदिगार हमें और हमारे उन भाइयों को बख्श दे जो ईमान लाने में हम पर सबकत ले गए, और इन अहले ईमान के लिए हमारे दिलों में कोई बुग़्ज़ न पैदा होने दे। परवरदिगार तू बड़ा मेहरबान है, तेरी शफकत अबदी है। तुमने देखे नहीं वो लोग जो मुनाफिकत में मुब्तला हैं? वो अपने उन अहले किताब भाइयों से कहते हैं जो पैगंबर के मुनकिर हैं और बाकी रह गए हैं, तुम्हें निकाला गया तो हम भी लाजमन तुम्हारे साथ निकलेंगे, और तुम्हारे मामले में हम किसी की बात कभी ना मानेंगे, और तुमसे जंग की गई तो जरूर तुम्हारी मदद करेंगे। मगर अल्लाह गवाही देता है कि ये बिल्कुल झूठे हैं। वो निकाले गए तो ये हरगिज उनके साथ न निकलेंगे, और उनसे जंग की गई तो ये हरगिज उनकी मदद न करेंगे, और बिलफर्ज करेंगे तो लाजमन पीठ दिखाएंगे, फिर कहीं से कोई मदद न पाएंगे। इनके दिलों में खुदा से बढ़कर तुम्हारी दहशत है, इसलिए कि ये ऐसे लोग हैं जो समझ नहीं रखते। ये कभी इकट्ठे होकर मैदान में तुम्हारा मुकाबला न करेंगे, बल्कि कलाबंद बस्तियों में बैठकर या दीवारों के पीछे छुप कर लड़ेंगे। इनकी आपस में सख्त मुखालफत है, तुम इन्हें इकट्ठा समझते हो, दरअसल हाल के इनके दिल फटे हुए हैं। इनका यह हाल इसलिए है कि ये अक्ल से काम नहीं लेते। ये जिनको शय दे रहे हैं उनके साथ भी वही होगा जो उनके अगलों के साथ हुआ है, जो अभी कुछ पहले अपने किया का मजा चख चुके हैं, और आगे उनके लिए एक दर्दनाक अजाब है। ये बिल्कुल शैतान की तरह है कि वो इंसान से कहता है कि मुनकिर हो जाओ, और जब वो मुनकिर हो जाता है तो कहता है कि मैं तुमसे बरी हूं, मैं तो अल्लाह रब्बुल आलमीन से डरता हूं। सो दोनों का अंजाम यह है कि दोनों जहन्नुम में जाएं, कि हमेशा उसी में रहें, और जालिमों की यही जजा है। ईमान का दावा रखने वालों, अल्लाह से डरो, और तुम में से हर शख्स देखे कि उसने कल के लिए क्या सामान किया है। इसे देखो और अल्लाह से डरते रहो। अल्लाह यकीनन जानता है जो कुछ तुम करते हो। तुम उन लोगों की तरह न हो जाओ जो अल्लाह को भूल गए और अल्लाह ने खुद उनको उन्हें भुला दिया। हकीकत यह है कि यही नाफरमान है। इस बात को समझो कि दोज़ख में जाने वाले और जन्नत में जाने वाले कभी यकसा न होंगे। ये सिर्फ जन्नत में जाने वाले हैं जो कामयाब होंगे। इनके दिल पत्थरों से भी ज्यादा सख्त हैं, वरना हकीकत यह है कि अगर इस कुरान को हम किसी पहाड़ पर उतार देते तो तुम देखते कि वो अल्लाह की खशियत से दब जाता, फट जाता। ये मिसालें हम लोगों को इसलिए सुनाते हैं कि वो गौर करें। वो हमेशा याद रखें कि वही अल्लाह है जिसके सिवा कोई इलाह नहीं, गायब व हाजिर का जानने वाला। वो सरासर रहमत है, उसकी शफकत अबदी है। वही अल्लाह है जिसके सिवा कोई इलाह नहीं, बादशाह, वो मुनज़्ज़ह हस्ती, सरासर सलामती, अमन देने वाला, निगहबान, गालिब, बड़े जोर वाला, बड़ाई का मालिक। पाक है अल्लाह उनसे जो ये शरीक बताते हैं। वही अल्लाह है नक्शा बनाने वाला, वजूद में लाने वाला, सूरत देने वाला। सब अच्छे नाम उसी के हैं। जमीन और आसमानों की सब चीजें उसकी तस्बीह करती हैं, और वो जबरदस्त है, बड़ी हिकमत वाला है। अल हश्र, अल मुमतहिना, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तो आम हैं। पहली सूरह में मुनाफिकीन को उन यहूदियों के अंजाम से सबक लेने की तलकीन फरमाई है जिनको वो शय दे रहे थे, और दूसरी सूरह में कमजोर मुसलमानों को उन मुशरिकीन के साथ रिश्ता और पैबंद के नताइज से खबरदार किया है जो अल्लाह और रसूल के दुश्मन बनकर उठ खड़े हुए थे। दोनों में खिताब ईमान का दावा रखने वालों से है, और इनके मजमून से वाज़ेह है कि मदीना तैयबा में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला तज़किया और तत्हीर में नाजिल हुई है। पहली सूरह अल हश्र का मौजू मुनाफिकीन को मुतनब्बे करना है कि वो अगर आंखें रखते हों तो उन लोगों के अंजाम से इबरत हासिल करें जिनको वो नाकाबिल तस्खीर समझे बैठे थे। कुरान की दावत पर लब्बैक कहें और अल्लाह की पादाश से डरें। दूसरी सूरह अल मुमतहिना का मौजू उन मुसलमानों को ईमान और इस्लाम के तकाजे समझाना है जो हिजरत करके आ तो गए थे, मगर हिजरत की हकीकत अभी उन पर वाज़ेह नहीं हुई थी। चुनांचे इम्तिहान के मौक़ों पर उनसे ऐसी कमजोरियां सादिर हो जाती थी जो उन्हें मुनाफिकीन के करीब ले जाती थी। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। ईमान वालों, मेरे और अपने दुश्मनों को दोस्त न बनाओ। तुम उनसे मोहब्बत की पींगे बढ़ाते हो, जरा हाल ही के जो हक तुम्हारे पास आया है वो उसका इनकार कर चुके हैं। वो खुदा के रसूल को और तुम्हें महज इसलिए वतन से निकाल देते हैं कि तुम अपने रब अल्लाह पर ईमान लाए हो। तुम उन्हें राजदाराना दोस्ती के पैगाम भेजते हुए अगर मेरी राह में जिहाद के लिए और मेरी रजा की तलब में निकलते हो, जरा हाल के मैं जानता हूं जो तुम छुपाते और जो कुछ जाहिर करते हो, तो सोचो कि क्या करते हो। और हकीकत यह है कि तुम में से जो ये करते हैं वो सीधी राह से भटक गए हैं। उनका रवैया तो यह है कि अगर तुम्हें पा जाएं तो तुम्हारे साथ दुश्मनी करेंगे और तुम पर अपने हाथ चलाएंगे और अपनी जुबानें भी, कि तुम्हें आजाद पहुंचाएं, और यही चाहेंगे कि तुम भी काफिर हो जाओ। इनसे बचो, इसलिए कि तुम्हारी ये कराबतें और तुम्हारे आलो औलाद हरगिज तुम्हारे काम ना आएंगे। क़यामत के दिन अल्लाह तुम्हारे दरमियान जुदाई डाल देगा, और जो कुछ तुम कर रहे हो अल्लाह उसे देख रहा है। तुम समझना चाहो तो हकीकत यह है कि इब्राहीम और उसके साथियों में तुम्हारे लिए बेहतरीन नमूना है, जब उन्होंने अपनी कौम से साफ कह दिया कि हम तुमसे और तुम्हारे इन माबूदों से जिनको तुम अल्लाह के सिवा पूछते हो बिल्कुल बरी हैं। हम तुम्हारे मुनकिर हैं, और हमारे और तुम्हारे दरमियान अब हमेशा के लिए अदावत और बेजारी जाहिर हो गई है, यहां तक कि तुम अल्लाह वाहिद पर ईमान ले आओ। इतनी बात के सिवा जो इब्राहीम ने अपने बाप से कही थी कि मैं आपके लिए मगफरत की दुआ जरूर करूंगा, अगरचे अल्लाह की तरफ से मैं आपके लिए किसी चीज पर जोर नहीं रखता।
پھر اس نے اور اس کے ساتھیوں نے دعا کی تھی کہ پروردگار ہم نے تجھ پر بھروسہ کیا ہے اور تیری طرف رجوع ہوئے ہیں اور ہم کو تیرے ہی حضور میں پلٹ کر آنا ہے۔ پروردگار ہمیں ان منکروں کے لیے تختۂ مشق نہ بننے دے اور ہم سے درگزر فرما۔ اے ہمارے پروردگار بے شک تو ہی زبردست ہے، بڑی حکمت والا ہے۔ ان لوگوں میں یقیناً تمہارے لیے بہترین نمونہ ہے، تم میں سے ہر اس شخص کے لیے جو خدا اور آخرت کی امید رکھتا ہے۔ اس نمونے کی پیروی کرو اور یاد رکھو کہ جو اعراض کریں گے اللہ کو ان کی کچھ پرواہ نہیں، اس لیے کہ اللہ بے نیاز ہے، وہ اپنی ذات میں ستودہ صفات ہے۔ تم ایمان پر قائم رہے تو بعید نہیں کہ اللہ تمہارے اور ان منکروں میں سے ان لوگوں کے درمیان دوستی پیدا کر دے اور انہیں بھی ایمان کی توفیق دے جن سے آج تم نے عداوت مول لی ہے۔ اللہ بڑی قدرت والا ہے اور اللہ غفور و رحیم ہے۔ اللہ تمہیں اس بات سے نہیں روکتا کہ تم ان لوگوں کے ساتھ بھلائی اور انصاف کا برتاؤ کرو جنہوں نے دین کے معاملے میں تم سے جنگ نہیں کی اور تمہیں تمہارے گھروں سے نہیں نکالا ہے۔ بے شک اللہ انصاف کرنے والوں کو پسند کرتا ہے۔ اللہ جس بات سے تم کو روکتا ہے وہ یہ ہے کہ تم ان لوگوں سے دوستی کرو جنہوں نے دین کے معاملے میں تم سے جنگ کی ہے اور تمہیں تمہارے گھروں سے نکالا ہے اور تمہارے نکالنے میں دوسروں کی مدد کی ہے۔ وہ اس سے روکتا ہے اور تمہیں متنبع کرتا ہے کہ جو اس طرح کے لوگوں سے دوستی کریں گے وہی ظالم ہے۔ ایمان والو، اسی رویے کا تقاضا ہے کہ مسلمان عورتیں جب ہجرت کر کے تمہارے پاس آئیں تو ان کی تحقیق کرو۔ اللہ تو ان کے ایمان سے اچھی طرح واقف ہی ہے، لیکن تم تحقیق کرو، پھر اگر معلوم ہو جائے کہ وہ مومنہ ہیں تو انہیں ان کافروں کی طرف واپس نہ کرو، نہ یہ ان کے لیے جائز ہے اور نہ یہ کافر ان عورتوں کے لیے جائز ہے۔ ان پر جو کچھ وہ خرچ کر چکے ہیں وہ انہیں ادا کر دو اور تم پر کوئی گناہ نہیں کہ ان سے نکاح کر لو، بشرطے کہ ان کے مہر انہیں ادا کرو۔ اور کافر عورتوں کے ناموس تم خود بھی اپنے قبضے میں نہ رکھو، اور جو مہر تم نے انہیں دیے تھے واپس مانگ لو، اور جو انہوں نے دیے تھے وہ بھی واپس مانگ لیں۔ یہ اللہ کا فیصلہ ہے جو تمہارے درمیان کر رہا ہے، اور اللہ علیم و حکیم ہے۔ اور اگر وہ راضی نہ ہوں اور تمہاری بیویوں کے مہر میں سے تمہارا کچھ کافروں کی طرف رہ جائے، پھر تمہاری باری آئے تو جن کی بیویاں جاتی رہی ہیں ان کو اتنا دے دو جتنا انہوں نے خرچ کیا ہے، اور ان دشمنوں کے ساتھ معاملہ کرنے میں بھی اللہ سے ڈرتے رہو جس پر ایمان لائے ہو۔ اسی طرح اے پیغمبر، جب مسلمان عورتیں بیعت کے لیے تمہارے پاس آئیں اور عہد کریں کہ وہ اللہ کے ساتھ کسی کو شریک نہ کریں گی اور چوری نہ کریں گی اور زنا نہ کریں گی اور اپنی اولاد کو قتل نہ کریں گی اور اپنے ہاتھ اور پاؤں کے درمیان کوئی بہتان گھڑ کر نہ لائیں گی اور بھلائی کے کسی معاملے میں تمہاری نافرمانی نہ کریں گی، تو ان سے بیعت لے لو اور ان کے لیے اللہ سے مغفرت کی دعا کرو، بے شک اللہ غفور و رحیم ہے۔ ایمان والو، اسی طرح ان لوگوں سے بھی دوستی نہ کرو جن پر اللہ کا غضب ہوا ہے، وہ بھی آخرت سے اسی طرح مایوس ہو چکے ہیں جس طرح یہ منکرین ان لوگوں کے جی اٹھنے سے مایوس ہیں جو قبروں میں پڑے ہیں۔ الصف، الجمعہ، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے تو عام ہیں۔ پہلی سورہ میں رسول پر ایمان کے بعد اس کی نصرت کے لیے جہاد سے گریز کرنے والوں، اور دوسری میں اس کی قدر شناسی اور اتباع و اطاعت میں کوتاہی کرنے والوں کو تنبیہ کی گئی ہے۔ دونوں میں خطاب ایمان کا دعویٰ رکھنے والوں سے ہے، اور ان کے مضمون سے واضح ہے کہ مدینہ طیبہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ تزکیہ و تطہیر میں نازل ہوئی ہے۔ پہلی سورہ الصف کا موضوع کمزور مسلمانوں کو اس بات پر متنبہ کرنا ہے کہ رسول پر ایمان کے بعد اس کی نصرت کے لیے جہاد سے گریز کرو گے تو تمہارا حال بھی وہی ہوگا جو یہود کا ہوا ہے۔ اس معاملے میں صحیح رویہ یہود کا نہیں، سیدنا مسیح کے حواریوں کا تھا، اس لیے پیروی کرنی ہے تو ان کی کرو، یہ تو ہمیشہ کے لیے خدا کی ہدایت سے محروم ہو چکے ہیں۔ دوسری سورہ الجمعہ کا موضوع انہی مسلمانوں کو توجہ دلانا ہے کہ رسول کی حیثیت ان کے لیے ایک نعمت عظمیٰ کی ہے، وہ اس کی قدر پہچانے اور یہود کے حاسدانہ پروپیگنڈے سے متاثر ہو کر اپنے آپ کو اس نعمت سے محروم نہ کر بیٹھے۔ رسول کی معزت اور اس کی لائی ہوئی شریعت کا احترام انہیں دنیا کی ہر چیز سے زیادہ عزیز ہونا چاہیے۔ وہ متنبہ رہیں کہ اس میں کوتاہی ہوئی تو ان کا انجام بھی وہی ہوگا جو اس سے پہلے یہود کا ہو چکا ہے۔ اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔ زمین اور آسمانوں کی ہر چیز نے اللہ کی تسبیح کی ہے اور وہ زبردست ہے، بڑی حکمت والا ہے۔ ایمان والو، تم وہ بات کیوں کہتے ہو جو کرتے نہیں؟ اللہ کے نزدیک بہت ناراضی کی بات ہے کہ تم وہ بات کہو جو کرتے نہیں ہو۔ اللہ تو انہی لوگوں کو پسند کرتا ہے جو اس کی راہ میں صف بستہ ہو کر اس طرح لڑتے ہیں گویا وہ سیسا پلائی ہوئی دیوار ہیں۔ یہود کا رویہ بھی یہی تھا۔ یاد کرو جب موسیٰ نے اپنی قوم سے کہا، میری قوم کے لوگوں، بار بار کی نافرمانیوں سے تم مجھے کیوں اذیت دیتے ہو، ذرا حال کہ تم خوب جانتے ہو کہ میں تمہارے پاس خدا کا رسول ہو کر آیا ہوں۔ لیکن اس تنبیہ کے باوجود جب انہوں نے ٹیڑھ اختیار کی تو اللہ نے ان کے دل ٹیڑھے کر دیے۔ اللہ ایسے نافرمان لوگوں کو کبھی راہیاب نہیں کرتا۔ ان کی یہ ٹیڑھ اسی طرح قائم رہی۔ یاد کرو جب عیسیٰ ابن مریم نے کہا، اے بنی اسرائیل، میں تمہاری طرف خدا کا بھیجا ہوا رسول ہوں، تورات کی ان پیشین گوئیوں کا مصداق ہوں جو مجھ سے پہلے موجود ہیں، اور ایک رسول کی بشارت دینے والا ہوں جو میرے بعد آئے گا، جس کا نام احمد ہوگا۔ مگر ان کے پاس جب وہ کھلی کھلی نشانیاں لے کر آ گیا تو انہوں نے کہا، یہ تو کھلا ہوا جادو ہے۔ یہی ٹیڑھ اب بھی قائم ہے۔ ذرا بتاؤ کہ اس شخص سے بڑھ کر ظالم کون ہوگا جو اللہ پر جھوٹے بہتان باندھے، ذرا حال کہ اسے اسلام کی طرف بلایا جا رہا ہو۔ حقیقت یہ ہے کہ اس طرح کے ظالم لوگوں کو اللہ ہدایت نہیں دیتا۔ خدا کے اس نور کو وہ اپنے منہ کی پھونکوں سے بجھا دینا چاہتے ہیں، اور اللہ کا فیصلہ ہے
کہ وہ اپنے نور کو پورا کر کے رہے گا خواہ ان منکروں کو یہ کتنا ہی ناگوار ہو۔ وہی ہے جس نے اپنے رسول کو ہدایت اور دین حق کے ساتھ بھیجا ہے تاکہ اس سرزمین کے تمام ادیان پر اس کو غالب کر دے خواہ یہ مشرکین بھی اسے کتنا ہی ناپسند کریں۔ ایمان والو، میں تم کو وہ تجارت بتاؤں جو تمہیں دردناک عذاب سے نجات دے؟ یہود نے جو رویہ اختیار کیا ہے اس کے برخلاف تم اللہ اور اس کے رسول پر ایمان لاؤ گے جس طرح کے ایمان لانے کا حق ہے، اور اپنے جان و مال سے اللہ کی راہ میں جہاد کرو گے۔ یہ تمہارے لیے بہتر ہے اگر تم سمجھو۔ اس کے بدلے میں اللہ تمہارے گناہ بخش دے گا اور تمہیں ایسے باغوں میں داخل کرے گا جن کے نیچے نہریں بہ رہی ہوں گی، اور بہترین گھر عطا فرمائے گا جو ابد کے باغوں میں ہوں گے۔ یہی بڑی کامیابی ہے۔ اور ایک دوسری چیز بھی عطا فرمائے گا جو تم چاہتے ہو، یعنی اللہ کی مدد اور فتح جو عنقریب حاصل ہو جائے گی۔ ایمان والوں کو اس کی بشارت دو اے پیغمبر۔ ایمان والو، اللہ کے مددگار بنو، جس طرح عیسیٰ ابن مریم نے حواریوں سے کہا تھا، کون اللہ کی راہ میں میرا مددگار بنتا ہے؟ حواریوں نے جواب دیا، ہم اللہ کے مددگار ہیں۔ چنانچہ بنی اسرائیل میں سے ایک گروہ ایمان لایا اور ایک بڑا گروہ اپنے کفر پر جمع رہا۔ پھر ہم نے ایمان والوں کی ان کے دشمنوں کے مقابلے میں مدد کی تو وہی غالب ہو کر رہے۔ الصف، الجمعہ، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے تو عام ہیں۔ پہلی سورہ میں رسول پر ایمان کے بعد اس کی نصرت کے لیے جہاد سے گریز کرنے والوں، اور دوسری میں اس کی قدر شناسی اور اتباع و اطاعت میں کوتاہی کرنے والوں کو تنبیہ کی گئی ہے۔ دونوں میں خطاب ایمان کا دعویٰ رکھنے والوں سے ہے، اور ان کے مضمون سے واضح ہے کہ مدینہ طیبہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ تزکیہ و تطہیر میں نازل ہوئی ہے۔ پہلی سورہ الصف کا موضوع کمزور مسلمانوں کو اس بات پر متنبہ کرنا ہے کہ رسول پر ایمان کے بعد اس کی نصرت کے لیے جہاد سے گریز کرو گے تو تمہارا حال بھی وہی ہوگا جو یہود کا ہوا ہے۔ اس معاملے میں صحیح رویہ یہود کا نہیں، سیدنا مسیح کے حواریوں کا تھا۔ اس لیے پیروی کرنی ہے تو ان کی کرو، یہ تو ہمیشہ کے لیے خدا کی ہدایت سے محروم ہو چکے ہیں۔ دوسری سورہ الجمعہ کا موضوع انہی مسلمانوں کو توجہ دلانا ہے کہ رسول کی حیثیت ان کے لیے ایک نعمت عظمیٰ کی ہے، وہ اس کی قدر پہچانے اور یہود کے حاسدانہ پروپیگنڈے سے متاثر ہو کر اپنے آپ کو اس نعمت سے محروم نہ کر بیٹھے۔ رسول کی معزت اور اس کی لائی ہوئی شریعت کا احترام انہیں دنیا کی ہر چیز سے زیادہ عزیز ہونا چاہیے۔ وہ متنبہ رہیں کہ اس میں کوتاہی ہوئی تو ان کا انجام بھی وہی ہوگا جو اس سے پہلے یہود کا ہو چکا ہے۔ اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔ زمین اور آسمانوں کی سب چیزیں اللہ کی تسبیح کرتی ہیں۔ اللہ جو بادشاہ ہے، قدوس ہے، زبردست ہے، بڑی حکمت والا ہے، اسی نے امیوں کے اندر ایک رسول انہی میں سے اٹھایا ہے جو اس کی آیتیں انہیں سناتا اور ان کا تزکیہ کرتا ہے، اور اس کے لیے انہیں قانون اور حکمت کی تعلیم دیتا ہے۔ حقیقت یہ ہے کہ اس سے پہلے یہ لوگ کھلی گمراہی میں تھے، اور امیوں میں سے ان دوسروں میں بھی جو ایمان لا کر ابھی ان میں شامل نہیں ہوئے ہیں۔ اللہ زبردست اور حکیم ہے۔ یہ اللہ کا فضل ہے، جس کو چاہتا ہے عطا فرماتا ہے، اور اللہ بڑے فضل والا ہے۔ یہود کیا حق رکھتے ہیں کہ اس پر اعتراض کریں؟ جن لوگوں پر تورات لا دی گئی پھر انہوں نے اس کو نہیں اٹھایا، ان کی مثال تو اس گدھے کسی ہے جس پر کتابیں لدی ہوئی ہوں۔ کیا ہی بری مثال ہے اس قوم کی جس نے اللہ کی آیتوں کو جھٹلا دیا ہے۔ یہ ظالم ہے، اور ایسے ظالم لوگوں کو اللہ ہدایت نہیں دیا کرتا۔ ان سے کہو اے لوگو جو یہودی بن گئے ہو، اگر تمہارا گمان ہے کہ دوسروں کے مقابل میں تم ہی اللہ کے محبوب ہو تو موت کی تمنا کرو اگر تم سچے ہو، لیکن یہ اپنے ان اعمال کی وجہ سے جو آگے بھیج چکے ہیں اس کی ہرگز کبھی تمنا نہ کریں گے۔ اللہ ان ظالموں سے خوب واقف ہے۔ انہیں بتا دو کہ جس موت سے تم بھاگ رہے ہو وہ تمہیں آ کر رہے گی، پھر تم اس کے سامنے پیش کیے جاؤ گے جو غائب و حاضر کا جاننے والا ہے، اور وہ تمہیں بتا دے گا جو تم کرتے رہے ہو۔ ایمان والو، پیغمبر کی قدر پہچانو، اور جمعے کے دن جب اس کی طرف سے نماز کے لیے اذان دی جائے تو اللہ کے ذکر کی طرف مستعدی سے چل کھڑے ہو، اور خرید و فروخت چھوڑ دو، یہ تمہارے لیے بہتر ہے اگر تم جانو۔ پھر جب نماز ختم ہو جائے تو زمین میں پھیل جاؤ اور اللہ کا فضل تلاش کرو، اور اللہ کو کثرت سے یاد کرتے رہو تاکہ تم فلاح پاؤ۔ ان لوگوں کا حال یہ ہے کہ جب کوئی تجارت یا کھیل تماشے کی چیز دیکھتے ہیں تو اس کی طرف ٹوٹ پڑتے ہیں اور تمہیں کھڑا چھوڑ دیتے ہیں۔ ان سے کہو جو اللہ کے پاس ہے وہ کھیل تماشے اور تجارت سے کہیں بہتر ہے، اور حقیقت یہ ہے کہ اللہ بہترین رزق دینے والا ہے۔ المنافقون، التغابن، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے تو عام ہیں۔ پہلی سورہ میں اہل ایمان کو منافقین سے جو اب سرکش ہو رہے تھے، اور دوسری میں اپنے اہل و عیال سے جو راہ حق میں مزاحم ہو سکتے تھے بچ کر رہنے کی تلقین کی گئی ہے۔ پھر دونوں میں نصیحت کی گئی ہے کہ لوگ آخرت ہی کو اصل حقیقت سمجھ کر اللہ کی راہ میں انفاق کریں، اور اللہ و رسول کی رضا جوئی کے راستے میں ہر قربانی کے لیے تیار رہیں۔ دونوں میں خطاب اصلاً مسلمانوں سے ہے، اور ان کے مضمون سے واضح ہے کہ مدینہ طیبہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ تزکیہ و تطہیر میں نازل ہوئی ہے۔ پہلی سورہ المنافقون کا موضوع مسلمانوں کو یہ بتانا ہے کہ منافقین بالکل جھوٹے ہیں، وہ ان کی باتوں اور بات بات پر قسمیں کھانے سے متاثر نہ ہوں، اس لیے کہ وہ انہیں انفاق سے روکنا اور اس طرح اللہ و رسول سے برگشتہ کر دینا چاہتے ہیں۔ دوسری سورہ التغابن کا موضوع انہیں یہ بتانا ہے کہ تمہارے دشمن تمہارے گھر میں بھی ہو سکتے ہیں، اس لیے متنبہ رہو کہ اصلی چیز یہ بیوی بچے اور اہل و عیال نہیں ہے۔ دنیا کی مصیبتوں سے ڈرا کر یہ آخرت کے بارے میں تمہیں شبہات میں مبتلا کر رہے ہیں، درحال کہ اصلی چیز آخرت ہے۔ ہار جیت کا دن در حقیقت وہی ہے، اس میں کامیابی چاہتے ہو
तो अल्लाह रसूल की रजा तलबी के रास्ते में ईसार कुर्बानी के लिए तैयार रहो, और इस मामले में किसी मलामत करने वाले की मलामत और किसी नासिह की नसीहत की परवाह न करो। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। ये मुनाफिक जब तुम्हारे पास आते हैं तो कहते हैं, हम गवाही देते हैं कि यकीनन आप अल्लाह के रसूल हैं। हाँ, अल्लाह जानता है कि जरूर तुम उसके रसूल हो, मगर अल्लाह गवाही देता है कि ये मुनाफिक बिल्कुल छूटे हैं। इन्होंने अपनी कस्मों को ढाल बना रखा है और अल्लाह की राह से रुक गए हैं। हकीकत यह है कि निहायत ही बुरा है जो ये कर रहे हैं। ये इसलिए है कि इन्होंने पहले ईमान का दावा किया, फिर कुफ्र इख्तियार कर लिया, तो इनके दिलों पर मोहर कर दी गई, सो अब ये कुछ नहीं समझते। इन्हें जब देखो तो इनकी खुशंदानी तुम्हें भाए, और अगर बोलें तो इनकी बातें तुम सुनते रह जाओ। इनकी मिसाल ऐसी है गोया लकड़ी के कंधे हैं जिन्हें लिबास पहनाकर दीवार से टिका दिया गया है। हर खतरे को अपने ही ऊपर टूटता ख्याल करते हैं। यही दुश्मन है, सो इनसे बचकर रहो। अल्लाह इन्हें गारत करे इनकी अक्ल किस तरह उलट गई है। ऐसे बदकिस्मत हैं कि जब इनसे कहा जाता है कि आओ अल्लाह के रसूल तुम्हारे लिए मगफरत की दुआ करे, तो सर मटकाते हैं, और तुम इनको देखते हो कि बड़े गुरूर के साथ एराज कर लेते हैं। तुम इनकी मगफरत चाहो या ना चाहो, इनके लिए यकसां है। अल्लाह इन्हें हरगिज माफ न करेगा, इसलिए कि अल्लाह इस तरह के नाफरमान लोगों को कभी हिदायत नहीं देता। यही है जो कहते हैं कि उन लोगों पर कुछ खर्च न करो जो रसूलुल्लाह के पास आ जमा हुए हैं, ताकि वो मुंतशिर हो जाएं। और हकीकत यह है कि जमीन और आसमानों के खजाने अल्लाह ही के हैं, मगर ये मुनाफिक समझते नहीं हैं। कहते हैं कि हम मदीना वापस पहुंच गए तो जोर वाले इन बेहैसियत लोगों को वहां से निकाल बाहर करेंगे। दरहाल के जोर और गलबा तो हकीकत में अल्लाह और उसके रसूल और उनके मानने वालों के लिए है, मगर ये मुनाफिक जानते नहीं हैं। ईमान वालों, तुम्हारे माल और तुम्हारी औलादें तुम्हें भी इन मुनाफिकों की तरह अल्लाह की याद से गाफिल न कर दें, और याद रखो कि जो ऐसा करेंगे वही खसारे में पड़ने वाले होंगे। हमने जो कुछ तुम्हें अता फरमाया है उसमें से अल्लाह की राह में खर्च करो, इससे पहले कि तुम में से किसी की मौत का वक्त आ जाए। फिर वो हसरत से कहे कि परवरदिगार, तूने मुझे कुछ और मोहलत क्यों न दी कि मैं तेरी राह में खर्च करता, और ऐसा करता तो आज सालिहीन के जुमरे में होता। दरहाल के जब किसी का वक्त आ पहुंचेगा तो अल्लाह हरगिज उसको ढील न देगा, और जो कुछ तुम करते हो अल्लाह उससे खूब वाकिफ है। अल मुनाफिकून अत-तगाबुन, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तो आम हैं। पहली सूरह में अहले ईमान को मुनाफिकीन से जो अब सरकश हो रहे थे, और दूसरी में अपने अहलो अयाल से जो राह हक में मज़ाहिम हो सकते थे, बचकर रहने की तलकीन की गई है। फिर दोनों में नसीहत की गई है कि लोग आखिरत ही को असल हकीकत समझकर अल्लाह की राह में इन्फाक करें, और अल्लाह रसूल की रजाजुई के रास्ते में हर कुर्बानी के लिए तैयार रहे। दोनों में खिताब असलन मुसलमानों से है, और इनके मजमून से वाज़ेह है कि मदीना तैयबा में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला तज़किया व तत्हीर में नाजिल हुई है। पहली सूरह अल मुनाफिकून का मौजू मुसलमानों को यह बताना है कि मुनाफिकीन बिल्कुल झूठे हैं। वो उनकी बातों और बात बात पर कस्में खाने से मुतासिर न हो, इसलिए कि वो उन्हें इन्फाक से रोकना और इस तरह अल्लाह रसूल से बरगश्ता कर देना चाहते हैं। दूसरी सूरह अत-तगाबुन का मौजू उन्हें यह बताना है कि तुम्हारे दुश्मन तुम्हारे घर में भी हो सकते हैं, इसलिए मुतनब्बे रहो कि असली चीज ये बीवी बच्चे और अहलो अयाल नहीं है। दुनिया की मुसीबतों से डराकर ये आखिरत के बारे में तुम्हें शुबहात में मुब्तला कर रहे हैं। दरहाल कि असली चीज आखिरत है। हार जीत का दिन दर हकीकत वही है। उसमें कामयाबी चाहते हो तो अल्लाह रसूल की रजा तलबी के रास्ते में ईसार कुर्बानी के लिए तैयार रहो, और इस मामले में किसी मलामत करने वाले की मलामत और किसी नासिह की नसीहत की परवाह न करो। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफकत अबदी है। जमीन और आसमानों की हर चीज अल्लाह की तस्बीह करती है। बादशाही उसी की है, वही सजावार शुक्र है, और वो हर चीज पर कुदरत रखता है। वही है जिसने तुम्हें पैदा किया, फिर तुम में से कोई काफिर है और कोई मोमिन, और जो कुछ तुम करते हो अल्लाह उसे देख रहा है। जमीन और आसमानों को उसने बरहक पैदा किया है, और तुम्हारी सूरतें बनाई तो निहायत अच्छी सूरतें बनाई हैं, और आखिरकार उसी की तरफ पलटना है। वो जमीन और आसमानों की हर चीज को जानता है। वो जानता है जो तुम छुपाते और जो कुछ जाहिर करते हो, और अल्लाह सीनों के भेद तक जानता है। तुम्हें उन लोगों के हालात नहीं पहुंचे जिन्होंने इससे पहले इन हकायक का इनकार किया तो अपने किए का बबाल इसी दुनिया में चख लिया, और आगे उनके लिए एक दर्दनाक अजाब है। यह इसलिए हुआ कि उनके रसूल उनके पास खुली निशानियों के साथ आते रहे, मगर उन्होंने कहा, क्या इंसान हमारी रहनुमाई करेंगे? इस तरह उन्होंने मानने से इनकार कर दिया और मुंह फेर लिया, और इसके नतीजे में अल्लाह भी अपनी सुन्नत के मुताबिक उनसे बेपरवाह हो गया। और अल्लाह तो हर चीज से बेनियाज और अपनी जात में आप महमूद है। तुम्हारे इन मुनकिरों ने भी बड़े दावे से कहा है कि वो मरने के बाद हरगिज न उठाए जाएंगे। इनसे कहो, क्यों नहीं, मेरे परवरदिगार की कसम, तुम जरूर उठाए जाओगे। फिर तुम्हें जरूर बताया जाएगा जो कुछ तुमने दुनिया में किया, और यह अल्लाह के लिए बहुत आसान है। इसलिए अल्लाह और उसके रसूल पर ईमान लाओ, और उस नूर पर जो हमने नाजिल किया है, और खबरदार हो जाओ कि जो कुछ तुम करते हो अल्लाह उससे बाखबर है। उस दिन को याद रखो जब वो रोजे महशर की पेशी के लिए तुम्हें इकट्ठा करेगा। वही दर हकीकत हार जीत का दिन होगा, और जो अल्लाह पर ईमान लाए और उन्होंने नेक अमल किए हैं, उनके गुनाह वो उस दिन उनसे झाड़ देगा,
और उन्हें ऐसे बागों में दाखिल करेगा जिनके नीचे नहरें बहती होंगी, वो उनमें हमेशा हमेशा रहेंगे। बड़ी कामयाबी यही है। और जिन्होंने कुफ्र किया और हमारी आयतों को झुटला दिया, वो दोज़ख के लोग होंगे, उसमें हमेशा रहेंगे, और वो बड़ा ही बुरा ठिकाना है। जरा कोई मुसीबत आती है तो ईमान वालों, इनके जेर असर तुम अपने आप को शुबहात में मुब्तला कर लेते हो। याद रखो कि जो मुसीबत भी आती है अल्लाह के इज़्न से आती है, और जो अल्लाह को मानते हैं इस तरह के मौक़ों पर अल्लाह उनके दिल की रहनुमाई फरमाता है, और अल्लाह हर चीज़ का जानने वाला है। इस हकीकत को समझो और अल्लाह की अताअत करो और उसके रसूल की अताअत करो। फिर अगर मुंह मोड़ते हो तो हमारे पैगंबर पर तो यही जिम्मेदारी है कि साफ साफ पहुंचा दे। याद रखो अल्लाह वो है जिसके सिवा कोई इलाह नहीं, और ईमान वालों को अल्लाह ही पर भरोसा करना चाहिए। ईमान वालों, तुम्हारी बीवियों और तुम्हारी औलाद में से बाज तुम्हारे दुश्मन हैं, सो इनसे होशियार रहो। ताहम सख्ती की जरूरत नहीं है, इसलिए कि अफ़्व दरगुजर और चश्मपोशी से काम लोगे और माफ करोगे तो यही बेहतर है, इसलिए कि अल्लाह गफूर रहीम है। तुम्हारे माल और तुम्हारी औलाद बस एक इम्तिहान है, और अजर अजीम तो अल्लाह ही के पास है। सो जहां तक हो सके अल्लाह से डरते रहो और सुनो और अताअत करो और अपनी भलाई के लिए खर्च करो। और याद रखो कि जो दिल की तंगी से महफूज रहे वही फलाह पाने वाले होंगे। अगर तुम अल्लाह को कर्ज दो, अच्छा कर्ज, तो वो उसको तुम्हारे लिए कई गुना बढ़ा देगा और तुम्हारी मगफरत फरमाएगा। अल्लाह बड़ा कदरदान और बड़ा बुर्दबार है, हाजिर और गायब का जानने वाला है, जबरदस्त और हकीम है। अत-तलाक, अत-तहरीम, ये दोनों सूरतें अपने मजमून के लिहाज से तो आम हैं। पहली सूरा में बीवियों से मुफारकत और दूसरी में उनसे मोहब्बत के मौकों पर जो हुदूद क़यूद एक बंदा मोमिन को मलहूज रखने चाहिए, उनकी वजाहत फरमाई है। दोनों में खिताब मुसलमानों से है, और इनके मजमून से वाज़ेह है कि मदीना तैयबा में ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत के मरहला तज़किया और तत्हीर में नाजिल हुई है। पहली सूरा अत-तलाक का मौजू मुसलमानों को यह बताना है कि अगर बीवी से मुफारकत की नौबत आ जाए तो उसके मामले में किस तरह और किस दर्जे में हुदूद इलाही की पाबंदी का एहतमाम होना चाहिए। दूसरी सूरा अत-तहरीम का मौजू उन्हें यह बताना है कि इल्तफात और मोहब्बत के मौक़ों पर अपने आप को और अपने अहलो अयाल को किस तरह हुदूद इलाही का पाबंद रखने की कोशिश करनी चाहिए। नीज़ हर शख्स को किस दर्जे मुतनब्बे रहना चाहिए कि अल्लाह के यहाँ काम आने वाली चीज़ आदमी का अपना अमल है। यह ना हो तो किसी बड़ी से बड़ी शख्सियत की निस्बत भी उसे कुछ नफ़ा पहुंचाने वाली नहीं बन सकती। अल्लाह के नाम से जो सरासर रहमत है, जिसकी शफ़क़त अबदी है। ए नबी, तुम लोग अपनी बीवियों को तलाक दो तो उनकी इद्दत के हिसाब से तलाक दो, और इद्दत का ज़माना ठीक ठीक शुमार करो, और अल्लाह से डरते रहो जो तुम्हारा परवरदिगार है। ज़माना इद्दत में ना तुम उन्हें उनके घरों से निकालो ना वो खुद निकले, इल्ला ये कि वो किसी सरीह बेहयाई की मुर्तकिब हों। ये अल्लाह की मुकर्रर की हुई हदें हैं। जो अल्लाह की हदों से तजावुज़ करेंगे वो याद रखें कि उन्होंने अपनी ही जान पर जुल्म ढाया है। तुम नहीं जानते, शायद अल्लाह इसके बाद कोई और सूरत पैदा कर दे। इसी तरह तलाक दो, फिर जब वो अपनी इद्दत के खात्मे पर पहुंच जाएं तो उन्हें भले तरीके से निकाह में रखो या भले तरीके से रुखसत कर दो। और निबाह का इरादा हो या जुदाई का, दोनों सूरतों में दो सिका आदमियों को अपने में से गवाह बना लो। और गवाहों के लिए अल्लाह का हुक्म है कि गवाही देने वालों, तुम इस गवाही को अल्लाह के लिए कायम रखो। ये बात है जिसकी नसीहत तुम में से उन लोगों को की जाती है जो अल्लाह पर और क़यामत के दिन पर ईमान रखते हैं। और जो लोग अल्लाह से डरेंगे, उन्हें कोई मुश्किल पेश आई तो अल्लाह उनके लिए निकलने का रास्ता पैदा करेगा और उन्हें वहां से रिस्क देगा जिधर उनका गुमान भी न जाता हो। और जो अल्लाह पर भरोसा करेंगे वो उनकी दस्तगीरी के लिए काफी है। बेशक अल्लाह अपने इरादे पूरे करके रहता है। हाँ, यह जरूर है कि अल्लाह ने हर चीज के लिए एक तकदीर मुकर्रर कर रखी है। तुम्हारी औरतों में से जो हैज से मायूस हो चुकी हों, और वो भी जिन्हें हैज की उम्र को पहुंचने के बावजूद हैज नहीं आया, उनके बारे में अगर कोई शक है तो उनकी इद्दत 3 महीने होगी। और हामिला औरतों की इद्दत यह है कि वह हमल से फारिग हो जाएं। ये अल्लाह की हिदायत हैं, इनकी पैरवी करो। और याद रखो कि जो अल्लाह से डरेगा, अल्लाह उसके लिए उसके मामले में सहूलत पैदा कर देगा। यह अल्लाह का हुक्म है जो उसने तुम्हारी तरफ नाजिल किया है। और जो अल्लाह से डरेगा, अल्लाह उसके गुनाह उससे दूर करेगा और उसकी नेकियों का अजर बढ़ा देगा। ज़माना इद्दत में इन औरतों को वहीं रखो जहां अपनी हैसियत के मुताबिक तुम रहते हो, और उनको तंग करने के लिए सताओ नहीं। और अगर वो हामिला हो तो उन पर उस वक्त तक खर्च करते रहो जब तक वो हमल से फारिग न हो जाएं। फिर अगर वो तुम्हारे बच्चे को तुम्हारे लिए दूध पिलाएं तो उनका मुआवजा उन्हें दो, और ये मामला दस्तूर के मुताबिक बाहिमी मशवरे से तय कर लो। और अगर तुम कोई जहमत महसूस करो तो बच्चे को कोई दूसरी औरत दूध पिला लेगी। तुम में से जो खुशहाल हो वो अपनी हैसियत के मुताबिक खर्च करे, और जिसको नपातुला ही मिला है वो उसी में से खर्च करे जो अल्लाह ने उसे दिया है। अल्लाह ने जिसको जितना दिया है उससे ज्यादा का वो उस पर बोझ नहीं डालता। तुम मुतमईन रहो, अल्लाह तंगदस्ती के बाद जल्द कुशादगी भी अता फरमाएगा। ये अल्लाह की हुदूद हैं, इनसे रूगर्दानी करोगे तो याद रखो कि तुमसे पहले कितनी ही बस्तियां ऐसी हुई हैं जिन्होंने अपने परवरदिगार और उसके रसूलों के हुक्म से सरताबी की, तो हमने उनसे सख्त मुहासबा किया और उन्हें बड़ी हौलनाक सजा दी। सो उन्होंने अपने किए का मजा चख लिया और उनका अंजाम कार महरूमी हुआ। अल्लाह ने आखिरत में उनके लिए एक सख्त अजाब तैयार कर रखा है। इसलिए अल्लाह से डरो, अक्ल वालों जो ईमान लाए हो। अल्लाह ने तुम्हारी तरफ एक याद दहानी नाजिल कर दी है, एक ऐसा पैगंबर जो तुम्हें अल्लाह की आयतें सुनाता है जो हर चीज को वाज़ेह कर देने वाली हैं, ताकि उन लोगों को अंधेरों से निकालकर रोशनी में ले आए जो ईमान लाए और उन्होंने अच्छे अमल किए हैं।
اور جو اللہ پر ایمان لائیں اور اچھے عمل کریں ان سے اللہ کا وعدہ ہے کہ انہیں وہ ایسے باغوں میں داخل کرے گا جن کے نیچے نہریں بہتی ہوں گی، وہ ان میں ہمیشہ ہمیشہ رہیں گے۔ اللہ نے ان کے لیے بہترین روزی کا اہتمام کر رکھا ہے۔ اللہ وہی ہے جس نے 7 آسمان بنائے اور انہی کے مانند زمینیں بھی، اس کے احکام ان کے درمیان نازل ہوتے رہتے ہیں۔ یہ اس لیے بتا دیا ہے کہ تم جان لو کہ اللہ ہر چیز پر قدرت رکھتا ہے، اور جان لو کہ اللہ کا علم ہر چیز کا احاطہ کیے ہوئے ہے۔ الطلاق، التحریم، یہ دونوں صورتیں اپنے مضمون کے لحاظ سے توأم ہیں۔ پہلی سورہ میں بیویوں سے مفارقت اور دوسری میں ان سے محبت کے موقعوں پر جو حدود و قیود ایک بندہ مومن کو ملحوظ رکھنے چاہیے ان کی وضاحت فرمائی ہے۔ دونوں میں خطاب مسلمانوں سے ہے اور ان کے مضمون سے واضح ہے کہ مدینہ طیبہ میں یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی دعوت کے مرحلہ تزکیہ و تطہیر میں نازل ہوئی ہے۔ پہلی سورہ الطلاق کا موضوع مسلمانوں کو یہ بتانا ہے کہ اگر بیوی سے مفارقت کی نوبت آ جائے تو اس کے معاملے میں کس طرح اور کس درجے میں حدود الہی کی پابندی کا اہتمام ہونا چاہیے۔ دوسری سورہ التحریم کا موضوع انہیں یہ بتانا ہے کہ التفات و محبت کے موقعوں پر اپنے آپ کو اور اپنے اہل و عیال کو کس طرح حدود الہی کا پابند رکھنے کی کوشش کرنی چاہیے۔ نیز ہر شخص کو کس درجے متنبع رہنا چاہیے کہ اللہ کے ہاں کام آنے والی چیز آدمی کا اپنا عمل ہے، یہ نہ ہو تو کسی بڑی سے بڑی شخصیت کی نسبت بھی اسے کچھ نفع پہنچانے والی نہیں بن سکتی۔ اللہ کے نام سے جو سراسر رحمت ہے، جس کی شفقت ابدی ہے۔ اے نبی، تم اپنی بیویوں کی دلداری میں وہ چیز کیوں حرام ٹھہراتے ہو جو اللہ نے تمہارے لیے جائز رکھی ہے؟ خیر، جو ہوا سو ہوا، اللہ بخشنے والا ہے، اس کی شفقت ابدی ہے۔ اپنی اس طرح کی قسموں کو توڑ دینا اللہ نے تمہارے لیے ٹھہرا دیا ہے، اور اللہ ہی تمہارا مولا ہے اور وہ علیم و حکیم ہے۔ اسی طرح کا معاملہ اس وقت بھی ہوا جب پیغمبر نے اپنی ایک بیوی سے راز کی ایک بات کہی، پھر انہوں نے یہ بات جب کسی دوسری بیوی کو بتا دی اور اللہ نے پیغمبر کو اس سے آگاہ کر دیا تو آپ نے کچھ بات جتائی اور کچھ ٹال دی۔ پھر جب بیوی کو وہی بتایا تو وہ بولیں، آپ کو کس نے اس کی خبر دی؟ پیغمبر نے کہا، مجھے اس پروردگار نے خبر دی ہے جو علیم و خبیر ہے۔ نبی کی بیویوں، اپنے رویے کی اصلاح کرو۔ اگر تم دونوں اللہ کی طرف رجوع کرو گی تو یہی تمہارے لیے زیبا ہے۔ تمہارے دل تو اس کے لیے مائل ہی ہیں، لیکن اگر نبی کے خلاف ایکا کرو گی تو اس کا کچھ نقصان نہ ہوگا، اس لیے کہ اس کا حامی اللہ ہے، اور جبریل اور تمام صالح مسلمان اور مزید برآں فرشتے بھی اس کے حامی اور مددگار ہیں۔ بعید نہیں کہ اگر وہ تمہیں طلاق دے دے تو اس کا پروردگار تمہارے بدلے میں اسے تم سے بہتر بیویاں عطا فرما دے۔ مسلمان، مومنہ، فرما بردار، توبہ کرنے والیاں، عبادت گزار اور درویشی کی زندگی بسر کرنے والیاں، خواہ شوہر دیدہ ہوں یا کنواریاں۔ ایمان والو، جب پیغمبر اور اس کی بیویاں بھی احتساب سے بالا نہیں تو تم بھی اپنے آپ کو اور اپنے اہل و عیال کو اس آگ سے بچاؤ جس کا ایندھن لوگ اور پتھر ہوں گے جنہیں وہ پوچھتے رہے، جس پر تند خو اور سخت گیر فرشتے مقرر ہوں گے۔ اللہ جو بات انہیں فرمائے گا اس کی تعمیل میں نافرمانی نہ کریں گے، اور وہی کریں گے جس کا حکم انہیں دیا جائے گا۔ اس وقت کہا جائے گا، اے کافرو، آج معذرتیں پیش نہ کرو، تمہیں وہی بدلے میں دیا جا رہا ہے جو تم کرتے رہے ہو۔ ایمان والو، اللہ کی طرف مخلصانہ رجوع کرو۔ امید ہے کہ تمہارا پروردگار تمہارے گناہ تم سے دور کر دے اور تمہیں ایسے باغوں میں داخل کرے جن کے نیچے نہریں بہ رہی ہوں۔ اس دن جب اللہ اپنے نبی کو اور ان لوگوں کو جو اس کے ساتھ ایمان لائے ہیں رسوا نہ کرے گا، ان کی روشنی ان کے آگے اور ان کے دہنے چل رہی ہوگی۔ وہ دعا کر رہے ہوں گے، پروردگار، ہماری اس روشنی کو تو ہمارے لیے مکمل کر دے اور ہم سے درگزر فرما۔ حقیقت یہ ہے کہ تو ہر چیز پر قدرت رکھتا ہے۔ اے نبی، تمہارے مخاطبین میں سے اب کوئی بھی رعایت کا مستحق نہیں رہا، اس لیے منکرین اور منافقین سب سے جہاد کرو اور ان پر سخت ہو جاؤ، اور انہیں بتا دو کہ ان کا ٹھکانہ دوزخ ہے اور وہ کیا ہی برا ٹھکانہ ہے۔ انہیں معلوم ہونا چاہیے کہ ہر شخص اپنے عمل کے لیے جواب دہ ہے۔ اللہ منکروں کے لیے نوح کی بیوی اور لوط کی بیوی کی مثال پیش کرتا ہے۔ دونوں ہمارے بندوں میں سے 2 صالح بندوں کے گھر میں تھیں، مگر انہوں نے اپنے شوہروں سے بے وفائی کی تو اللہ کے مقابلے میں وہ ان کے کچھ کام نہ آ سکے، اور دونوں عورتوں کو حکم ہوا کہ جاؤ، آگ میں جانے والوں کے ساتھ تم بھی آگ میں چلی جاؤ۔ اللہ ماننے والوں کے لیے فرعون کی بیوی کی مثال پیش کرتا ہے۔ جب اس نے دعا کی، پروردگار، میرے لیے جنت میں اپنے ہاں ایک گھر بنا دے اور مجھے فرعون اور اس کے عمل سے نجات دے اور اس ظالم قوم سے نجات عطا فرما۔ اور عمران کی بیٹی مریم کی مثال پیش کرتا ہے، جس نے اپنا دامن پاک رکھا، پھر ہم نے اس کے اندر اپنی طرف سے روح پھونک دی، اور اس نے اپنے پروردگار کے ارشادات اور اس کی کتابوں کی تصدیق کی، اور وہ فرما بردار لوگوں میں سے تھی۔